राम राम सा, हरिओम, जय महादेव जी री। आप हैंग भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों कि बदला बैर है सो कदई सूटे कोनी। चाहे कुछ भी हो जाओ, बदलो तो सुकावणो ही पड़ी। आप किणी हाथे गलत करो तो इणो भुगतान तो करणो ही पड़ेला। दोस्तों, आज आपने एक बात सुणावांला, यानी ओ बदलो बैर किण प्रकार हूँ कीकर सुकावणो पड़े, तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और वीडियो ने पूरो देखजो। तो चैनल तो आप सब्सक्राइब कर ही लियो वेला और वीडियो ने लाइक आप जरूर कर दीजो। देखो पन्नालाल, एड़ी बात है। हवे। बदला बैर वे नी। हवे। वे कदी सूटे नी। आप जणो किणी हाथे बुरो काम करो, हवे। तो उणी कीमत आपने सुकावणी पड़ी। अरे। दान भरपूर कर लो, जितो वे जितो दान कर दो, तो दान दियोड़ो हमेशा आडो आई। पर सोरी कर ली और किणोई धन रे माथे कब्जो कर लियो, तो वो आप जणो खून पसीने री कमाई किणी छीनने रो प्रयास कियो, हवे। तो भगवान ने ठा है, एक रो ब्याज लगाई, दो रो लगाई, 10 रो लगाई, इण बात रो तो किणी ठा है को नहीं। अरे। जितो भगवान ब्याज लगाई, वो ब्याज पूरो पूरो है जको भरणो पड़ी। हवे। तो एक पहला री टेम री कोई बात है। हवे। और एक लखनलाल नाम रा कोई सेठ हा। हवे। अब सेठ लखनलाल रे कने माया रो कोई पार होई नहीं। हवे। खूब धन संपत्ति, खूब माया ही। हवे। धन संपत्ति रो कोई पार नहीं। पर सेठ जी रे घर रे मों एक कमी ही। हवे। और वा कमी कहनी, सेठ जी रे औलाद कोई नहीं, सेठ जी रे संतान कोई नहीं। अरे। अब सेठ जी आप जाणो धन माया ने तो फोरे, उम्र होगी 40-42 साल री। हवे। पर भगवान होमे जोयो ही नहीं। नहीं। अब सेठ जी मन रे मों विचार देख्यो रे, माया ओपो ने कने है घणी, एन भगवान संतान ओपो ने दी कोनी। हवे। पर आप जाणो पैसा तो घणी जगह काम आवे है। एन संसार रे मों पांवडो भरो नी। हवे। उठे ही पइयो री जरूरत पड़े। पइयो घणी जगह काम आवे, लेकिन एक भले मिनख कह्यो, एक पैसा है तो बहुत कुछ। अरे। पर पैसा सब कुछ नहीं है। हैंग पैसा नहीं मिले। हवे। एन कमाई हैंग नहीं मिल सके। आप जाणो, भोजन तो आप खरीद सको, बढ़िया हूँ बढ़िया। अरे। अच्छा अच्छा पांच ही पकवान लान थाळ रे मों मेल दो, पर आंतरा रे मों अगर भूख नहीं वे, हवे। तो वे भोजन कुण जीमी? अपने तो भावे कुण? हवे। रुपयो हूँ ओपे अच्छा अच्छा गादला, तकिया, पलंग खरीद सको। हवे। लेकिन आंखों रे मों नींद नहीं आवे तो बे कहूँ काम रा? नींद पइयो हाटे नहीं आवे। मिले कोनी। और रुपयो अच्छी अच्छी सामग्री, पूजा री सामग्री ओपे खरीद सको। हवे। पण रुपयो भगवान ने ओपे खरीद नहीं सको। नहीं सको। क्योंकि भगवान राजी वे कहणू भाव। आदमी रो भाव, मिनख रो भाव बढ़िया वे तो उण माथे भगवान खुश वे। अरे। और भगवान कहवे, मोकू क्या ढूंढे बंदा, मैं हूं तेरे पास में। अरे। यानी मुझे तू कई ढूंढे, मैं तो थारे कने ही हूं। पुरी द्वारका में नहीं बसता, नहीं काशी कैलाश में। अरे। और वसना हमारा सस कर मानो, मैं वसता विश्वास में। भगवान जिणने पूरो विश्वास वे, भरोसो वे, उणने हाथे भगवान है। अरे। अब सेठ जी रे घर रे मों माया घणी, पर सेठ जी रे घर रे मों औलाद कोई नहीं। हवे। अठी अठी कई संत महात्माओं ने पूछ्यो और कई ऋषि मुनियों ने पूछ्यो, रे महाराज, मैं एड़ो कई गुनो कियो तो मने भगवान संतान को दीनी? अरे। उण समय रे मों देखो, कोई महात्मा, साधु संत और कोई जाणकार ज्योतिषी ने पूछो जणो वे कई करी, वे अपने भळाई। कि भाई गायों ने गुड़ देवो, सिड़ियों ने सुगो देवो, पुनार्थ करो, नाडी बुआरो, कोई न कोई भलाई रो काम करो और भलाई रो काम करने हूँ भगवान उन भलाई रो फल जरूर देवे। अरे। और महात्मा कह्यो है नी, तुलसी तन मन सेविए और नेह से भजिए राम। मिनख मजूरी देत है, नहीं राखे विश्वास। भगवान। आप जाणो मिनख ही मजूरी देवे तो भगवान मजूरी कदे नहीं राखे। आप जितनी कमाई करोला उणूं 100 गुणी भगवान पासी देवेला। अरे। अब देखो, कई महात्माओं आया और महात्माओं कह्यो, थे यूं करो, पुनार्थ रो काम शुरू कर दो। अबे। आप जाणो, ए सेठ लोग तिरे कहणो पुनार्थ। यानी और कने जितो रुपयो ज्यादा होई जो ज्यादा पुनार्थ करी। अबे। एन कम रुपयो होए तो पुन आणो नहीं करे, और जटे पुन करे उणठे कोई बात री कमी आवे को नहीं। नहीं। अब देखो सेठ जी पुन करणो शुरू कियो है। अबे। गायों ने गुड़ खड़ावणो शुरू कियो, पंछियों ने सुगो देवणो शुरू कियो, और सेठ और सेठोणी आप जाणो निवण बोरणो शुरू कियो, नाडी निवण। अबे। आजकल नाडियों रो पाणी कम ही पीए। अबे। यानी लोगों रे घरे जल स्रोत बणावड़ा वे, एन हैंग उठे में पाणी 12-12 महीनों रो, 6-6 महीनों रो स्टॉक राखे, एन वो पाणी पिया करे। अबे। पहला री समय रे में बूढ़िया नाडी निवण ने आप जाणो घर रो पळींडो की करे, अबे। जेड़ो उणो कदर करता। यानी उण प्रकार रो पळींडो मानता, एन उण पळींडो मानता, उणे गंदो नहीं करता, नाडी रो पाणी 12-12 महीना वे पीता। अबे। इंद्र भगवान जेठ महीनो बूठो, एन हेठो भरीज गयो, तो वो थेठ दिवाली रो पासो दोबारा मेह वारी जेड़े वो भरीजोड़ो ही रे। अबे। और दिवाली हूँ थेठ पासो जेठ महीनो, आषाढ़ महीनो आवे, दोबारा बरसात आवे, जेड़ तक पाणी वो खूटे को नहीं। नहीं। अब देखो, सेठ जी खूब पुन करणो शुरू कियो। अबे। कमावण माथे ध्यान कम दियो, एन पुन माथे ध्यान ज्यादा दियो। पर कहे नी, माया दासी राम री, संत राम के दास। माया दासी राम री, संत राम के दास। अरे दोनों बातों बणे नहीं बहन भाई घरवास। है नी? माया दासी किणी है? भगवान री। अबे। संत दास किणा है? भगवान रा। जणो आपस रे में वारे गनो कहूँ वो बहन और भाई रो। तो बहन और भाई रे कदई आप जणो घरवास नहीं हो सके। आप जणो माया और भक्ति वारे आपस रे में कदई हबाव बैठे ही नहीं। जटे माया है, उठे भक्ति नहीं। और आप भक्ति करोला तो माया रे माथे बिल्कुल आप ध्यान नहीं दे पाओला। अरे। और आप माया माथे ध्यान देवोला ज्यादा तो भक्ति रे माथे कदी ध्यान नहीं दे पाओला। अरे। अब सेठ जी देखो कईं कीनो है। अबे। अब सेठ जी आप जाणो, आपरे जको धन है जको हैंग पुनार्थ रे मो लेके लगावणो शुरू कर दियो। अरे। एन पुन करतो, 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 एक दिन भगवान डाली नमाय दी। दी। एन सेठ जी ए लाडू वे जेड़ो बालक जन्म्यो। अबे। एन एक बालक जन्म्यो, सेठ जी मन रे मो बहुत बड़ा राजी हुआ। ए भगवान, वाकई में थे मारी डाली नमाई और मने कई महापुरुष, संत, कई महात्मा आन बात बताई कि भाई पुनार्थ करो, एन आज मारो पुन पाको, अबे। एन आज मारे पुन रो फल मने मिल गयो। प्राप्त हो गयो। अब देखो, सेठ जी रे वो बालक बड़ो वे, एन सेठ जी खुशियां बांटी, गली गली रे में गुड़ बांट्यो, एन सेठ जी रे घर रे में तो खुशियों आई, एन खुशी घर रे में सुपियोड़ी नहीं रे। अबे। अब देखो सेठ जी वो गुड़ बांट्यो है, सेठ जी रे कोई तो बालक तिल बदे और सेठ जी रो बालक है जो जव बदे। अबे। ए दिनड़ा तो आप जाणो पन्नालाल जी पोंखो करन उड़ गया। गया। वो लड़को 20-22 साल रो होयो। अबे। 20-22 साल रो वो लड़को होयो, ब्याव जोगो होयो। एन उण आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, मैं ही बारे कमाई वास्ते जाऊं। अबे। क्योंकि एक समय एड़ो हो जको सेठ जी कने धन संपत्ति घणी ही। अबे। पर जिण समय रे मो पुनार्थ करण ढूका, वो है जको भक्ति रे मो जीव लगायो, उण दिन पछे सेठ जी कमाई भगवान रे नाम री ज करी। अबे। राम जी रे नाम री कमाई करी, बीजी कमाई तो सेठ जी करी नहीं। अबे। अब सेठ जी रे आप जणो मापे धन हो, एन सेठ जी रे वो लड़को हो और जिणरो नाम हो विष्णु। एन उण विष्णु कह्यो, पिताजी, मैं जको धंधे रे वास्ते बाहर जाऊं। हवे। सेठ जी कह्यो, बेटा, मैं तो थारो ब्याव करावणो चाहूं। कि पिताजी, ब्याव करावणो चाहो तो मैं पासो आऊं रो। हवे। आजकल देखो साधन घणा ही है। पहला मिनख पैदल जावता, एन 12 महीना, 2 साल, 3 साल भेळा ही निकल जाता, कई बात रो ठा ई को पड़तो। हवे। क्यों छेटी जाणो पड़तो? ए सीमाओं, एक समय एड़ो जको सीमाओं ही कोनी, बहुत बड़ो क्षेत्र हो जठे बुआ ही जावता, बुआ ही जावता, समुद्र किनारे तक पूग जाता। हवे। एन उठे जान आपरे धंधे लाग जाता। अब सेठ लखनलाल रे वो लाडको बेटो विष्णु धंधे हम्बियो, आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, इण गांव रे मों एक म्हारो मित्र है। हवे। और मित्र है जको उणी बात करी कि मैं ही है जको धंधे रे वास्ते बारे हाल जाऊं। हवे। तो क्यों मैं अकेलो जाऊं, म्हारे मित्र ने ही बात करूं, म्हे दोनों मित्र हाथे हाथे धंधे जावां। हवे। एन भेळा भेळा पासा आवां रा। सेठ जी कह्यो, बेटा, हाथ तो हेळे रो ही भलो है, एन एक हूँ दो भला। हवे। और थू है जको थारे मित्र ने ले रो हाथे, एन थे दोई कोम माथे रवाने हो जाओ। अब उण विष्णु उठूं रवाने होण ढूको है, सीधो आपरे मित्र रे कने जान कह्यो, मित्र, एन आपे धंधे माथे हालो। हवे। मैं ही हम बनायो हूँ, आपे हालो जको बारे कठी धंधो करणो। अरे। अब उण मित्र कह्यो, रे विष्णु, मैं धंधे रे माथे तो हाल जाऊं, पर है जको 12 साल हूँ पहला तो मैं घरे आऊं कोनी। हवे। ई जी मैं धंधे माथे को हालूं। जणो उण विष्णु कह्यो, रे भाई देखो, 12 साल री बात करो म्हारे पिताजी ने, तो मैं तो 12 महीना, 2 साल रो, 3 साल रो कह रह्यो हूँ। हवे। थे 12 साल री बात करो, जाओ, धंधो कठी बढ़िया मिलियो, अच्छो धंधो आपणे मिल गयो, हवे। तो आपे 12 साल निकाल देवो, 12 साल हवार निकल जी, कई ठा ई को पड़े। अरे। तो हालो, अब वारे आपस रे मों गहरी मित्र ही, और गहरी मैत्री ही। मित्रता किणने के, जको मित्रता निभावे। वो बात घाल के मैं तो थारे मित्र हूँ, चार मोरों में थापी ठोक दे, पछे जिंदगी में कदी मुंडो ही को बतावे, तो वो कोई मित्र नहीं हुयो। वे। कई मित्र कई मित्रोलिया, कई मित्र कई मित्रोलिया, ताली मित्र अनेक। अरे विपदा पड़्यो दुख वेंस ले, बे लाखों मोय एक। एक। कदी संकट आवे और कदी मुश्किल री घड़ी आवे, हवे। उण टेम रे मों अगर दुख वेंटन ले ले, तो वाकई में वो ही सच्चो मित्र है। अरे। तो वो विष्णु रो मित्र अयोध्या प्रसाद, अबे जको दोनों मित्र उठूं रवाना हो गया। हवे। अब धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो, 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 करतो बहुत दूर गया परा। एन बेवतो बेवतो ने बोने एक महीनो लागो। हवे। एक महीने हूँ बे बहुत दूर गया परा। अरे। अब बे बेवतो बेवतो एक कोई गांव रे मों गया है। और गांव रे मों जान अठी अठी पूछ्यो। हवे। अब 12 कोस जावां जणो बोली थोड़ी भाषा चेंज हो जावे। अरे। तो बे एक महीनो बेवता बेवता गया है, तो उठे तो रहण सहण, उठक बैठक, बोल चाल है अलग। अरे। अब भगवान मिनख रे मों आज जो केड़ो गुण घालियो है, अरे। वो एक हाथ है। एन हाथ रे मों भगवान री एड़ी करामात है, पूरो संसार खप जावे तो हागे जेड़ा हाथ किणने मिले ही नहीं। अरे। बेवे तो हाल ही नहीं मिले, बोले तो बोली नहीं मिले। और हमें तो आजकल देखो फिंगर ही नहीं मिले, अंगूठो ही को मिले। अरे। आ एक नाम एक पैर रो मंडे इतनी जगह है, पर पूरे संसार रे मों अरबों मिनख है, और सब रो ही पैर री रेखो है जो हेंगों री अलग अलग बना दी। अरे। एन आ तो करामात ईश्वर री है, परमात्मा री है सा। अबे एंदी बोरे मों गया अठे अठी कने पूछ्यो, भाई मोरे अठे धंधे लागणो है। एन म्हे कोम रे हारू आया हों, कोई धंधो करण हारू आया हों। अबे। मोने अठे कोई धंधो परो दिरावो तो थोरो भगवान भलो करी। अरे। अब देखो, उण गांव रे मों एक करोड़ी धज नाम रो कोई सेठ। अरे। अन उण सेठ रे आप जाणो कई किराणे री दुकान, कपड़े री दुकान, कई हर प्रकार री चीज वस्तु उण सेठ रे उठे मिले। अरे। अब कणी इशारो दियो कि भाई मोने तो थोरी भाषा में ठा पड़े नी, अरे। थोरी बोली में ठा पड़े नी। आगे कोई एक सेठ जी है, इशारो दियो कि उठे जाओ परा, वे बहुत बड़ा जानकार है, अन वे फिरियोड़ा है, घूमियोड़ा है। अरे। वे आपरी भाषा ने हमजी न थे उठे जाओ जणो थोरे धंधो थोने मिल जाई। ए दोई आप जणो विष्णु और अयोध्या प्रसाद। अब वे दोनों उठे गया है, जान सेठ जी ने प्रणाम किया, पगे लागा सेठ जी। अबे। और सेठ जी हमें देखने कह्यो, बोलो भाई। जणो बे आपरी भाषा में बात करी, सेठ जी बहुत बड़ा होशियार है, बोरी भाषा में बात करी। अबे। अन सेठ जी कह्यो, कीकर आया भाई? कह्यो, मैं तो आया हूँ धंधे हारू। अबे। धंधे रे वास्ते आया हूँ। अन मोरे तो अठे धंधो करणो, बाकी मोरे कईं करणो है को। सेठ जी के, बोलो भाई, थे क्यों धंधो करो? धंधो मारे कने घणो ही। अरे। थे काम कईं कर सको, आ बात। अरे। कह्यो सेठ जी, उण विष्णु कुमार कह्यो, मैं तो मारे थोड़कणो पढ़ियोड़ो हूँ। अरे। घणो तो मैं पढ़ियोड़ो हूँ कोनी, पर मारे पिताजी रे व्यापार है जको वो व्यापार मैं जरूर हलावतो। मने इण बात रो नॉलेज है, मने इण बात रो अनुभव है। अन थोरे दुकान रे संबंधित अठे बैठो रहन कोई काम करणो वे, अन तो है जको थे मने भळाय दीजो। वाह भाई, सेठ जी के, थू तो मारे काम रो मिनख है, अन थू अठे काम माथे लाग जा। अरे। अब उण अयोध्या प्रसाद ने कह्यो, लो भाई, आपरे केड़ी डिग्री कियोड़ी, आपरी केड़ी पढ़ाई कियोड़ी? के घणी तो मारी पढ़ाई कियोड़ी है को नहीं। मारे तो पढ़ाई मापे ज कियोड़ी है। अरे। अन थोरे कोई हिसाब किताब रो कोमड़ो है, तो वो काम मारे में है। अरे। क्योंकि मैं ही एक हाहूकार रो बेटो। मारे पिताजी रे गांव रे मों लेण देण अच्छी खासी है, अन बहुत बढ़िया लेण देण है। अरे। अब आप जो मने एड़ो काम सौंपो, तो मैं थोरे हिसाब रे मों एक राई रो ई फर्क आवण दूं को नहीं, एक पइये रो फर्क नहीं आवण दूं। अरे। सेठ जी कह्यो, वाह भाई, है तो परदेसी आदमी, है तो बारला, पर घणा दन अठे रही नी, जणो ए हर बात ने समझ लेई, ओने हर बात समझ में आ जाई। अन अपने ग्राहकी घणा आई, और दुकान माथे रह जाई विष्णु कुमार, अन अयोध्या प्रसाद है जको अपने हिसाब किताब करी, अन दोनों ने अठे लगा दो। अबे। अब दिन दिन तो बे उठे हेठो रे दुकान माथे धंधो करे। अबे। और अठीने रात पड़े अन बे सेठ जी रे हाथे हाथे घरे जाता। अब वे सेठ जी रे घरे जावे अन सेठ जी रे घरूं सेठोणी अन आपरे पतिदेव सेठ जी ने कह्यो, ए आदमी कुण है? के ए तो परदेसी आदमी है, मैं नौकरी लगाया है। अबे। ओमणे अठे रा मिनखों ने नौकरी लगाओ तो बे न तो इता पढ़ियोड़ा मिनख है और न बोने कोई हिसाब किताब आवे। आवे। ए है परदेसी मिनख, बड़ा होशियार है, पगार ही कम लेवे, लंबे समय तक काम करी। अन इणमें अपने तो घणो ही घणो फायदो ही फायदो है। अरे। और इण वास्ते ओने मैं अठे नौकरी राख्या है। दिन दिन तो अपने उठे दुकान माथे नौकरी करी, अन होंज होती अपने घरे आय जाए। वाह भाई सेठोणी, आपरे घर में बे जको सेठ जी रे हाथे काम करे, सेठोणी नाराज बोरे माथे क्यों? अब वे विष्णु कुमार और अयोध्या प्रसाद दोई हेठो रे घरे रेवे। हेठ जी सुबह 11 बजे आवे। उणु पहला ये सुबह बेगा आन दुकान री सफाई करे, दुकान रे मोय जको झाड़ू पोछा करे, अन बढ़िया है जको आपरे सजान सेठ जी आवे जठे तैयार कर दे। अरे। सेठ जी उण दोनों रे वास्ते पछे खाणो लेन आवे, अन खाणो ही बे दुकान रे माथे ही जीमे। अरे। वाह भाई, बढ़िया नौकर मिलिया बोने, धंधो ही बढ़िया हालियो, अन यो करते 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 12 महीना बोए उठे निकाल दिया। दिया। 12 महीनों सेठ जी हिसाब कियो, न सेठ जी रे तो चार गुणा कमाई हुई। अबे। पहला तो कमाई होती, उण चार गुणा कमाई होगी। अबे। उण अयोध्या प्रसाद ने विष्णु ने राख्यो पछे। अब सेठो मन में विचार देख्यो रे, ए तो बहुत ही बढ़िया घरोणे रा मिनख है। अबे। आंरो पग पैरो बढ़िया होयो है, ए आयो बाद रे मों, अपणे तो आप जाणो अठे कोई धंधे री कमी आई कोनी। नहीं। अब उण दोनों ने कह्यो, देखो, मैं हूं थारे माथे राजी। थे म्हारो धंधो बढ़िया जी जान लगान, मन लगान काम कियो। इण वास्ते जाओ, हमें मैं थारी पगार आज हूं बढ़ा देऊं। अर बे विष्णु कुमार, अयोध्या प्रसाद दोनों कह्यो, सेठ जी, आप अगर बढ़ा देवो तो म्हे लेवां घणी, पण म्हारे हामूं हमें कईं मांग नी करो, जेड़ो म्हारो काम वे उण हिसाब री थे थारे मने पगार दे दीजो। दे दीजो। अब सेठ जी रे देखो, ए जो काम करना है, भेळा रहना है, ए मिनख रो आपस रे मों हभाव मिले नी। तो ही मिनख भेळो रह सके, भले ही से नौकरी करने वालो वो, चाहे भाई भाई वो, चाहे सासू और बहू वो, चाहे पति और पत्नी वो, भले ही केड़ा ही कोई रिश्ता वो, आपस रे मों हभाव अगर दोनों रो नी मिलियो नी, तो वे जको ज्यादा दिन तक हाथे नी रह सके। अरे। जे वांरी मजबूरी हुई कि हाथे ही रहणो पड़ी, बाकी तो कोई मार्ग नहीं है। तो जिंदगी बराबर है, इसमें कलह हुई। लड़तो लड़तो पन्नालाल जी, बांरी जिंदगी पूरी पूरी निकल जाई। अरे। क्योंकि कारण है ओ वे के बोरे आपस रे मों हभाव नी मिले, बोरो आपस में वर्ग नी मिले। एक रो वर्ग तो सिंह वे न बीजोड़े रो हिरण वे। अरे। तो सिंह तो हिरण ने माथे डासो ही घाले, तो बोरे हभाव कठे मिले, मने बताओ। इण वास्ते हभाव आपस में मिले तो ही धंधो, काम रे कर्म रे मेळ वे तो ही धंधो हाले। हभाव आपस में मिले तो ही प्रेम रे, नहीं तो प्रेम राखणो हारे कोनी, संभव नहीं है। अरे। अब हेठों रे उण दोनों रे मुनीमों रे बढ़िया सो हभाव मिलियो। अरे। अन 12 महीना बीता, 2 साल बीता, 3 साल बीता, यूं करते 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 आप जाणो 12 साल बीत गया। अबे। 12-12 साल तक उण सेठ करोड़ी धज रे हाथे उण विष्णु कुमार अन अयोध्या प्रसाद उठे नौकरी करी। अबे। 12 साल पूरा होया, उण विष्णु कुमार अयोध्या प्रसाद ने कह्यो, हे मित्र, आप उठूं रवाने होया अन आप कह्यो जणो भाई 12 साल मैं उठे नौकरी करूं। अबे। देखो, म्हारो तो मन हो कि मैं नौकरी करूं 2-3 साल। अबे। पर थे कह्यो 12 साल करता वो तो मैं भेळो हालूं। अरे। ए अयोध्या प्रसाद, अब 12 साल पूरा वे गया, म्हारे ही माइत बूढ़ा है, मने हमें घरे जाणो पड़े। अबे। अयोध्या प्रसाद कह्यो, भाई माइत थारे बूढ़ा है तो माइत तो म्हारे ही बूढ़ा है, थारे माइत रे तू एक बेटो है तो म्हारे माइत रे मूं एक बेटो। एक ही बेटो। अन आपे बड़ा होया हो तो आपणे माइते जन्म दियो है, बड़ा किया है, तो टेम माथे आपे पासा घरे जाओ, अन धन संपत्ति कमाई जकी आपे ले जाओ। अरे। अब वे दोनों आपस में बात करी, सेठ जी रे घरे गया, सोम रा सेठ जी ने बात करी, कह्यो सेठ जी, अब मने तो घरे जाणो पड़े। अबे। 12-12 साल होया मैं अठे नौकरी करूं, मैं दोनों हमें घरे जाऊं। अबे। सेठ करोड़ी धज कह्यो रे थे दोनों घरे जाओ, एकदम ऊभताळ में घरे जाओ, जणो म्हारो धंधो बंद हो जाई। ओ म्हारो धंधो कुण संभाळे? अबे। इण वास्ते मैं ऊभताळ में थोने छुट्टी दूं कोनी। सेठ जी, ऊभताळ में छुट्टी को देवो नी तो मने हमें समय दो, थे छुट्टी देवो कदे। आज थोने बात करी है, धंधो मैं किणने रुळावणो सावो को। तो थे 10 दिनों, 15 दिनों, महीने छुट्टी दे दो। सेठ जी कह्यो, भाई आदमी म्हारे हाथ आया रा, तो मैं थोने महीने रे मों छुट्टी दे देऊं। पर देखो, महीने हूं छुट्टी तो देऊं, थे घरे जान काबू मत होजो। जे कठी धंधे रे वास्ते अगर थे घर छोड़ बारे निकलता हो, तो थे कहो जिती तो पगार रुपया देऊं मैं, अन धंधो करणो पड़ी थने अठे। अठे। आ बात करी उण विष्णु कुमार कह्यो, सेठ जी, बिल्कुल आपरी हासी बात है। हमें तो 12 साल टाइम वे गयो, समय घणो होयो। एकर हूं तो मने घरे जाणो पड़ी। एकर हूं मैं घरे जाता रहों, पसे जे कदी मैं धंधो करने वास्ते घर छोड़ बारे निकळूं, तो सबऊं पहला मैं आपरे कने आऊं। आपरे कने धंधो हुई जड़े तो मैं धंधो करूं अठे, आपरे कने धंधो नी हुयो तो मैं भले कठे म्हारी धके जको देखूं। यूं प्रकार सेठ जी हिसाब करणो शुरू कियो। हिसाब करतो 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 12-12 साल रो दोनों रो हिसाब जोड़ियो है। दोनों रे पैया हिसाब जोड़ के थोरा भाई ए पइया, ए मैं जो थाने पइया दूं। अब वे सोने आळा सिक्का हालता मोरां अर पोटकी बांध दोनों री कमाई अलग अलग कर देती। अब सेठ जी ईमानदारी हूं 1 रुपयो नी राख्यो बोरो। अरे। बहुत बढ़िया सेठ हो, जितनी कमाई करी, जेड़ी पगार सेठ जी राखी, वा पगार पूरी पूरी ईमानदारी हूं उण दोनों ने देन बहीर कर दिया। अरे। वाह भाई पन्नालाल जी, बे दोनों रवाने होया है। अरे। अर बेवतो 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 धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो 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 आगे जको ठेठ आदेटे बे पूग गया। अरे। अब वे आदेटे पूगा अन विष्णु कुमार मन रे मों विचार देखियो, 12 साल आपे धंधो बारे कियो है, तो 12 साल हूं आपे घरे जावां तो कमो कम घरे हंभाळ तो ले जावणो आपणो कायदो बणे। अरे। आपे हंभाळ तो लेन जाओ। उण अयोध्या प्रसाद के हंभाळ ले जाओ किने, अब थे ही कंवारा अन मूं ही कंवारो। आमणे कोई नैना नेतरा टाबर तो है कोनी। विष्णु कुमार कह्यो, टाबर तो नैना कोनी, पण माँ बाप है नी। माँ बाप रे वास्ते तो कईं लेन जाऊं। अन उण विष्णु कुमार कह्यो, मैं तो मारी माँ रे वास्ते पगरिया लेन जाऊं। अबे। जूतियों फाटोड़ी होई, बे लेन जाऊं, मारी माँ रे वास्ते अच्छी है जको पोशाक कपड़ा लेन जाऊं। अबे। मारे पिताजी रे वास्ते मैं कपड़ा लेन जाऊं, वस्त्र लेन जाऊं। अन वे जको माँ बाप बहुत बड़ा खुश होई। अबे। अयोध्या प्रसाद कहे, अरे आ तो बात सही बात है, मूं ही लेन जाऊं। अब वे 12-12 साल बारे धंधो करन आया, मार्ग रे मों बे दोनों विचार कियो, धन अब यूं करो, एक पोटकी रे मों घाल दो। अबे। अब दो ही प्रेमी हाँ, बारे विच में तो कोई एड़ो गलत भाव ही हो कोनी। दोनों री अलग अलग कमाई जको एक पोटकी रे मों घाल दी, करो ही तो आप जाणो रात बरत कटे बारे रुके नी, तो दो ही नींद को ले नी। अबे। वारी मात नींद ले, जको नींद ले नी, उणने कने आप जाणो धन दे दे, अन जागतो वे उण कने धन वे कोनी। अबे। अन जागतो वे जको ध्यान राखे। अब धन वो जित्ती पगार ही, जित्ता रुपया जका एक जणे ही आपरे कने राख्या और कड़ियों रे बांध दिया। अन एक कोई गांव रे मों गया, गांव रे मों फिरता फिरे जको कोई बढ़िया कपड़े री दुकान वे, अबे। तो उठे जाऊं पर। ए जको कपड़े री दुकान में जान बीच मार्ग रे मों कोई मोछी री दुकान। अबे। बढ़िया मोछी री दुकान रे मों बढ़िया अन एक जको मोजड़ियो पड़ी। अबे। अन उण विष्णु कुमार अन अयोध्या प्रसाद माँ बाप रे वास्ते दोनों री मोजड़ियों बढ़िया जको ले ली। अबे। पैक करान अखबार में पलेट न आपरे थैली रे मों घाल। आगे एक कोई सेठ जी री दुकान। अबे। सेठ जी रे कपड़े री बहुत बड़ी दुकान। अन उण कपड़े री दुकान रे माथे सेठ जी बैठा। सेठ जी रे आप जाणो बोणी हुई कोई। अबे। सुबह रो टाइम हो, सुबह रो वक्त हो, 10 बजोड़ा हा। सेठ जी आपरे माळा फेरे, भगवान नूं प्रार्थना करे, कोई ग्राहक मेल, कोई ग्राहक भगवान मेल। जड़े न बे दोई भाईड़ा विष्णु कुमार अयोध्या प्रसाद दे उण सेठ जी री दुकान रे मों। अबे। सेठ जी झट दे तोणी बैठा होन कह्यो, आओ, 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 पधारो, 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 भला आया थे। ओ वाह भाई, वे बैठा न कह्यो, सेठ जी कईं बताऊं? वे बोलिया, मने कपड़ो बताओ। अब आजकल तो फैशन घणी है, अन कपड़ो तो आप जाणो सैंपल देख न वो ही मांगे, वो ही कपड़ो वे तो बात है, नी तो बीजो मारे कपड़ो लेणो को नहीं। पहला री टाइम रे मों एड़ो घणो कपड़े री बात थोड़ा पैसा लागतो थी, कीमत होती सा। अबे। पर कपड़ो ज्यादातर एक ही फैशन रो होतो, घणी है जको उणमें डिजाइन को होती। अरे। अब उण विष्णु कुमार कह्यो, थे जको बढ़िया दो ड्रेस और जको कपड़ो फाड़ दो। अब लेडीज कपड़ो सही जो वो ले लियो, आपरे पिताजी रे वास्ते धोती, कमीज, साफो ले लिया, कपड़ो ले लियो। ले परा न आपरे एक थैली में पैक कर दिया, न उण हेठ ने पूछ्यो, भाई थारे कितना रुपया होया? कह्यो, मारे इतना रुपया होया, उण हिसाब कर दियो। अब सेठ जी वो हिसाब किताब पकड़ायो, सेठ जी कहे, लो भाई इतना रुपया मने दे दो। अब एक जणे कने वे पैया हा, बा कड़ियों रे मों कोथली परी खोल, उण मों रुपया ले, बे जको सेठ जी ने जितना रुपया बणे हा नी, अबे। पूरा पूरा हिसाब कर बे पैया दे दिया। अब वे पैया परा देन आपरे जको बे कपड़ो लत्तो हैंग ले लियो। अबे। ले परा उठ उठूं रवाने हो गया। देखो पन्नालाल जी, मिनख वे नी, अबे। जके रे मों कोई न कोई गलती तो हो जावे। आप कोई काम करो तो गलती हो जाई। अबे। तो उण दोनों भाइयों रे मों एक बहुत बड़ी भूल होगी। अबे। वा भूल कहूँ हुई आपरे कने जकी बा रुपयों वाली कोथली ही नी, वा है जको सेठ रे दुकान रे माथे रखी। कपड़ो लियो, उणरा पइया तो पूरा पूरा दिया, पण 12-12 साल री दोनों भाइयों री जकी कमाई ही, वा उठे हेठ जी री दुकान माथे रखी। अब आ कमाई हेठ जी रे दुकान रे माथे री, अड़ने जको बे तो आपरे रवाने हो गया। बोने इण बात रो कोई पतो हो कोनी। अब बेवतो, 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 बेवतो सीधा है जको शाम हुई, बहुत दूर गया परा गांव। एन उठे रात पड़ी, बे रात रिया। एन वा जको कड़ियो रे हाथ दियो, अन बा पोटकी हंभाळी। पोटकी हंभाळी न पन्नालाल, वा पोटकी तो उण कड़ियो रे ही कोनी। एन उण एक मित्र दूसरे मित्र हामे जोन कह्यो, रे पोटकी पइया वाली कठे रखी? याद करी के सेठ री दुकान माथे रखी। अब बे मन में विचार देखे, हेठ पोटकी देई के नी देई, देई के नी देई, बे जको विचार करे। तो उठूं बे विचार करता करता कई तो है जको पासा सेठ जी री दुकान आवे। एन दुकान माथे आवे, सेठ जी पासो केड़ो कई जवाब देवे, कीकर हो जको बदलो हुरू वे, आ जकी बात आपे भाग नंबर 2 में करो। तो उम्मीद करूं दोस्तों, आपने वो वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वे तो वीडियो लाइक जरूर कर दीजो दोस्तों, लाइक बिल्कुल कम आ रिया है। और चैनल ने तो आप सब्सक्राइब कर ही लियो है। तो मिलोला पासा इणी बात रे भाग नंबर 2 रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव। राम राम सा, हरिओम, जय महादेव जी री। आप सबरो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत है। तो दोस्तों, अपनी बात चले ही बदला बैर कदे छूटे नहीं। तो उण बात रो दूसरो भाग है। पहलो भाग तो आप जरूर पूरो सुनियो वेला, नी सुनियो वे तो आई बटन रे मों लिंक दियोड़ी है और वीडियो एंड स्क्रीन माथे लगायोड़ो, आप जरूर सुन लेजो और चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लेजो। तो अपनी बात चले ही पन्नालाल, जिण जगह मने याद आई कि अपना रुपया है जका सेठ जी रे उठे रह गया। अब उण अयोध्या प्रसाद कह्यो, विष्णु, आपे जावो तो हो, पण अपना रुपया पासा देही या नी देही, इणो कुण भरोसो दे? अरे। इणो कई पतो, अगर उठे गया न अपन रुपया नी दिया तो? अरे। विष्णु कह्यो, अरे आ थोड़ी हो सके, आपे उण कनूं सामान लियो, जणो आपे उणने रुपया तो पूरा पूरा पासा दिया। अरे। सामान रा रुपया तो पूरा पूरा दिया हा। अरे। तो अपने रुपया वो क्यों राखी? भूल होगी, आपे पहुंच गया। अयोध्या प्रसाद कह्यो, रे विष्णु, मारो तो हरोदो बराबर हाले नी। एन आपे उठे गया तो अपन रुपया पासा मळे नी। हुआ भाई, तो ही है जको विष्णु कह्यो, हालो तो परा, कदाचित आपे जावां तो अपन रुपया पासा दे रो तो कहूं ठा। अरे। ए जको दोनों सीधा उण गांव रे में रातों रात रवाना हो गया। अरे। रात रात रुकिया कोनी। दिन दिन जित्ती बो में बुआ नी, इता इता रात भर में बुआ जणो दिन उगे जठे थेट उठे पुगा। अरे। अब वे दूजोड़े दिन दिन उगे जठे उठे पुगा, सेठ जी तो आपरे घरे गयोड़ा। अबे। ए सेठ जी रे जठे बा दुकान ही नी। अबे। उण दुकान रे आगे जान बे दोनों भाईड़ा बैठा। अब अठीने सुबह 9 बजिया, सेठ जी जको झट दे तोणी आया। अबे। तीन बार नमस्कार करी, ताला खोलिया। अबे। दरवाजो खोलियो, एन जूता बारे खोलिया है, मों जान सेवा पूजा करी, पण उण दो जणों ने हेठ बतलाया कोनी। अरे। अब उण अयोध्या प्रसाद होळे होळे बैठे बैठे विष्णु ने कह्यो, विष्णु, हेठ तो अपने बतलाया ही नी। अबे। काले आपे इणे कनूं इतो कपड़ो सामान अठूं लेन गया, इणा रुपया पूरा पूरा देन गया। एन आज आपे पासा आया तो अपने बतलावे ही नी। अरे इणे तो आपे ग्राहक हा, इणे तो आपे ग्राहक हा, काले तो अपने में हसन बैठा होया कि आओ सा, आओ सा, कई लेणो। अबे। आज अपने देख चुपचाप दुकान में पड़िया न अपने बतलावे नी, इणो मतलब ओ है कि रुपया तो अपरा होय टका अठे रिया। अबे। एन सेठ री मनसा है कि रुपया पासा देवणा। अरे। जे हेठ जी री रुपया देवणा री मनसा होती, अबे। तो हम वांने कहता, रे वाह रे वाह, थे तो भला आया, थारा रुपया अठे रह गया। अबे। विष्णु कह्यो, वोन मती, वो रुपया आपे मांगो जणो आपोने देई। एन बिना मांगे माई बोबो दे को नहीं। नहीं। अब है जको सेठ जी आपरे सेवा करन रिया, ए जको विष्णु जान हेठों ने कह्यो, सेठ जी, जयराम जी री सा। कह्यो, हाँ सा, जयराम जी री। अरे। बोलो सा, कांई लेणो? के सेठ जी, लेणो तो कांई, लेणो जको सामान तो मैं थोरे दुकान में तो काले ले गया। लेन गया। तो क्यों आया आज? सेठ जी, मैं थोरे दुकान में तो सामान लियो, थोरा वे जका रुपया मैं काले हाथों हाथ दे दिया। अरे। पर थोने रुपया दिया जिण समय रे में मोरे कने रुपयों री पोटकी ही। अरे। और वा पोटकी थोरे दुकान रे मोटे सूट गई। मोरे में बहुत बड़ी भूल होगी। मैं तो मोरे जको रस्ते गया परा। रात पड़ी, रात बासो लेणो जणो जान मने बा बात याद आई, बा पोटकी मने याद आई। अरे। अब आ पोटकी थोरे दुकान में री जको मने वो मारी धन संपत्ति रुपया टका है, वे मने पासा दो। अरे। सेठ जी कहे, अरे कुण कह्यो थोने अठे सूट गई? हैं? थोरो अठे कोई रुपयो ही नहीं रियो। अबे। थे जिता भी रुपया हा बे मने मारे दे दिया, एन थोरे जितो भी सामान हो जको थे अठू हैंग लेन गया। अबे। थोरी न तो अठे कोई रुपयो ही रियो, न कोई थोरी पोटकी री। अरे। थोरो अठे कईं नहीं रियो, थोरो सामान हो जको थे थोरे हैंग लेन गया। लेन गया। उण विष्णु कह्यो, रे सेठ जी, आप यूं मारे हूं कोई मजाक तो नहीं करो? सेठ जी कह्यो, कईं बात करे भाई, रुपया थारा थे लेन गया, मारे माथे दूजो देवना है, हवार पोरो मारे तो बोणी होणी। अबे। विष्णु कह्यो, सेठ जी, मैं ही एक व्यापारी हूँ, मैं ही 12 साल दूसरे रे हाथे नौकरी करी है। अबे। और काले थोरे बोणी होणी जणो मैं थोने बोणी कराई। अबे। आज ही मैं थोने नहीं है तो भले बोणी कराऊं, कोई कपड़ो लत्तो होय तो ले आऊं, नहीं तो थोने यूं ही 2 रुपया देन जाऊं। अबे। पर मारे दो भाइयों री 12-12 साल री कमाई है। सेठ जी, बे रुपया मने दो रा। सेठ जी के, थे अठू जावो के दो जणों ने हेलो करूं? के धक्का देणा पड़ी। धक्का देवण री बात करी, अयोध्या प्रसाद विष्णु ने कहे, विष्णु, ओ सेठ रुपया दे नी। अबे। और विष्णु रो पेट बळे आप जणो, किणे कनू लड़न ले लेणी, पर किणे मुंह धोखो नहीं करणो। अरे। जे किणे मुंह अगर धोखो कर दियो, अगर उणरा आंतरा में बळता होया, अबे। अन बळते आंतरे कोई आखर परो कह्यो, तो वो आखर आप जणो धरती नहीं झाले। अबे। अन उणने कोई नहीं बसा सके। विष्णु कह्यो, सेठ जी, 12-12 साल मैं नौकरी करी उठे। अबे। और मारे खून और पसीने री कमाई है। अबे। 1 रुपयो ही न तो मैं कने कोनी वत्तो मांगियो, नी मैं कोई चोरी करी। अबे। मारे खून पसीने री कमाई है सेठ जी, एन मारा रुपया है जको थे दो रा। अबे। उण विष्णु री आंखों जळजळी हुई, आंखों में पाणी आयो। पर सेठ जी रे रुपया हाथ आवड़ा। सेठ जी इतनी बर्बरता दिखाई, सेठ जी 1 रुपयो ही हाँ ही नहीं भरियो, 1 रुपयो नहीं दियो पाछो। अबे। सेठ जी कह्यो, 1 रुपयो नहीं है, थे तो अठू जाओ परा। कह्यो, सेठ जी, दान पुण्य करो नी, वो तो अगोतर आडो मिले। अबे। और थे जको दूसरे री कमाई छीनणे रो प्रयास करो, तो ओनो आप जणो थोने अगले जन्म में कोनी, हात जन्म रे में थोने भुगतान करनो पड़ी। अबे। कई ठा अगले जन्म रे में थोरो कहूँ कटे जन्म मिली, कई जन्म में जाओ, थों कमाई वे कि नी वे, थे कीकर पूर्ति करो। मिनख तो पेड़ी रो कुत्तो वण नी उणो है जको कर्जो पूरो करे, घोणी रो बळद वण कर्जो पूरो करे। अबे। थे जको मारा रुपया दो रा, मैं अठू मारे मारे जाऊं परा। एन हेठ है जको एकदम नाराज होया, जळजळा होन कह्यो, मने ज्ञान देणे री जरूरत नहीं है। अबे। थारे ज्ञान हूँ धापोड़ा हूँ, ज्ञान मारे कने घणो ही है। अरे, थू है जको मारे माथे धमकियों दे, नीस अठू जा परो। अबे। सेठों बदतमीजी करी, बारे धक्का वा दिया। अबे। धक्का वाया, उण समय में विष्णु रे आंखों में पाणी आयो, तरारा आंखों भरीज गई। अबे। क्योंकि एक तो माँ बाप रे बे दोनों एक एक बेटा। अबे। और 3 साल रो काम माथे कहन गयो अन 12 साल पाछो नहीं गयो। अबे। 12 साल हूँ कमाई भेळी कर माँ बाप रे वास्ते बे कपड़ा वस्त्र बे जको पगरा पगरिया लिया। विचार देखियो माँ बाप किता अपण माथे राजी हुई। अबे। सामान खरीदियो, रुपया हैंगो ने पूरा दिया, खुद री खून पसीने री कमाई अठे सूट गई, इणे जको धणी बण गयो, पासी देई नी। वा भाई बारे धक्का वाया जणो बे उठूं रवाने हो गया। विष्णु रे तो आप जणो पग ही नी भरीजे। अबे। अयोध्या प्रसाद कह्यो, रे विष्णु, अपणा कर्म ही एड़ा ही हा, अपणा नसीब माड़ा हा। एनो अपणे वो कह नी, खोजी जी री पालड़ी कोंदा लीना खोस, हाथे कर दिया कोमड़ा देवे किणने दोष। आपो ध्यान रियो कोनी, आ गलती अपणी भी है। इण धन ने फटो कर दो, अपणे जको मारग हालो घरे जाओ, जो भगवान कर जो होई। अबे। उण विष्णु अयोध्या प्रसाद ने कह्यो, अयोध्या प्रसाद, घरे जान मैं किण प्रकार रो मुंडो दिखाऊं? कीकर माँ बाप ने मुंडो दिखाऊं कि मैं 12 साल कमाई करी जको एक पल रे मो गमा दी। अबे। भाई एक री कटे, थारी भी तो हाथे गमी है, अपण दोनों री गमी है। अब यूं करो, आपे तो घरे जाओ नी। इण हेठ कनूं आ कमाई तो मैं पासी ले नी छोड़ूं। अबे। चाहे कई भी हो जाई तो ही आ कमाई मैं छोड़ूं कोनी। उण अयोध्या प्रसाद घणो ही मना कियो, पर विष्णु है जको थाक न आपरे एक झाड़ के नीचे जान हेठो बैठो। अबे। अबे जको झाड़ के नीचे जान वो विष्णु हेठो बैठो है। अयोध्या प्रसाद थोड़ी देर कने बैठो, पानी पायो, घणा ही थोरा किया, पर बैठो वे ही नहीं वो विष्णु। अबे। अयोध्या प्रसाद ने कहे, थोरे जाणो वे तो थे घरे जाओ, पर आज राजी खुशी रा हमासार दे दीजो। अबे। और मैं रुपया लियो बिनो पासो आऊं कोनी, मैं थारा ही रुपया लेऊं, मारा ही लेऊं। अबे। एन रुपया लियो बिनो मैं घरे आऊं कोनी, भले कई हो जाए। सेठ महाराज धोखो कियो है। एन मैं जको मैं अठी बैठो रेवो। अन गांव रे दोळी घेरो देवो। अब अयोध्या प्रसाद घणो ही थोरा कियो, पण वो मित्र मान्यो नी। अबे। अब लाख कोशिश करने रे बाद में नी माने जणो वो करे कऊं आदमी। वो आदमी कहे, भाई तो पासो टेम माथे घरे तो आजी। यूं कह अयोध्या प्रसाद तो आपरे घरों में रवानो हो गयो। अरे। अब वो घरों में रवानो होयो, बेवतो, बेवतो, बेवतो है जको आपरे घरों में जावे। अड़ने वो विष्णु बैठो बैठो प्यासो, तर लागी, उनकने पानी नी। अबे। तर लागी जणो मन में विचार देख्यो, कटे अटी अटी जाऊं जको पानी तो कम कम पियो। अबे। पर उठे नेड़ो कोई कोनी। गांव हो तो वो हीज गांव उण सेठ आलो, जके सेठ रुपया खादा। अबे। विष्णु पासो उण गांव हमें रवाना होयो। अब गांव रे गूंद रे गांव बारले पा एक कुओ। अबे। एन उण कुए रे माथो पानी पूरे पूरे गांव री पणियारी लेन जावे। अबे। अब अठीने तो दिन री बदौनी टेम ही। ए दिन री बदौनी टेम ही, अड़ने एक पणियारी है जको कुए रे माथे पानी लेवण वास्ते आई। अबे। वा पणियारी कुए माथे पानी लेवण आई, अड़ने ओ विष्णु तरा मरतो जिनो कंठ सूखे प्राण निकले। अबे। एन जान उण कुए रे कने ऊभो रियो। एन उण पणियारी ने कह्यो, मने जको हे भाई, पानी पाओ, मैं प्यासो हूँ। एन मारो वो कंठ है जको सूखे। अबे। एन मने पानी पाओ। अब आ पणियारी इतनी उतावळ में आई, आप जणो घरे है जको बगेड़ना ही खुला छोड़ना ही। अबे। उतावळ में आई बा, वा कहे मने टाइम है नी, मैं उतावळ में आई, मने हाथों हाथ घरे जाणो पड़ी, थोने पानी पाऊं, मने टाइम लागी। हम पानी कुए रे मो हींचणो, कुए तो गहरो घणो है। अबे। एन सड़ी रे मो पानी आवे तीन लोटा। उण आदमी ने पानी पावे जणो दो तीन लोटा वो पी जावे, सड़ी पूरी भरन पासी बाहर ले जावे, 4-5 मिनट लागे। अबे। उण कह्यो, मारे कने तो टाइम है कोनी, मूं तो मारे तो जाऊं। अब उण पणियारी ने इण बात रो पतो नहीं कि ओ कितो बड़ो दुखी है विष्णु। अबे। इने पानी नहीं मिलियो तो प्राण निकल जाई, खत्म हो जाई। इण बात रो उन्हें पतो हो कोनी। वा है जको आपरो घड़ियो परो भर सड़ी लेन रवाने होगी। अबे। वा पणियारी गी न ओ है जको बेहोश हो, विष्णु उठे कुए रे कने हेठो पड़। अब वो कुए रे कने हेठो पड़्यो, अन मन में विचार देख्यो, पणियारी की रस्ते गई, रस्ते जाऊं देखो। एन अपनो घर तक जाऊं, कोप आधो कोप पानी तो पाई, अठे आ नट गई, इनो मैं बिगाड़ियो कऊं, मैं तो बेन कहने लोकियो, एन पानी मांग्यो। अबे। एन आप जणो पानी नहीं पा सके। प्रकृति रो पानी हो, इतनी मेहनत करी हो तो मैं तो इसोन करनी मात राखतो। अरे। वो हौले हौले तीन चार पौंडा भरिया, पड़्यो हेठो जको उनो प्राण निकल गयो। वो विष्णु खत्म हो गयो। अब अड़ने विष्णु वो खत्म हो गयो, अड़ने आ पणियारी सीधी घरे गई। घरे जान आपरे जको घर रो काम शुरू कियो, काम काज कियो, टाबरों ने जिमाया, वेळू बीजा करन बा हुती, हुती, हुती ने जको मन रे मो यो विचार घूमे। अबे। हुती हुती ने उणे विचार आवे कि एक आदमी उणे में पाणी को पायो, कितो ही प्यासो हो। कदाचित उणी जगह ओपे हो, ओपरो कंठ सूखतो वे, ओपरे पाणी पीणो वे। हवे। सख्त पाणी री जरूरत वे, ने ओपने कोई पाणी नी पावतो वे, तो अपणी केड़ी हालत वे? एनो मैं उणे पाणी पायो कोनी, बहुत बड़ी गलती कर दी। हवे। अब वो विष्णु तो खत्म वे गयो, पर उण पणियारी ने रात भर नींद नी आई। एन उण मन में विचार देख्यो, मैं हेगो बेगी पाणी लेवण ने जाऊं, वो आदमी उठे बैठो होई तो मैं पाणी पाऊं। हवे। वा पणियारी ले घड़ो ने सुबह वेगी पाणी लेवण ने वास्ते गई, पर वो आदमी तो खत्म होयोड़ो। हवे। एन खत्म होयोड़ो देख्यो, उण पणियारी रे तो पगों तले जमी खिसक गई। मन में विचार देख्यो रे, राम राम जीतवा, केड़ी करी किरतार। मैं जको केड़ो इणे हाथे व्यवहार कियो। एक मिनख होणे रे नाते अपणो कर्तव्य बणे, आप जाणो, किणी री सहायता करणी, मदद करणी, क्योंकि 84 लाख जीवा जूण है ना पन्नालाल। हवे। उणे मायने एक मनुष्य जूण एक ऐसी जूण है, हवे। आ सबों सर्वश्रेष्ठ है। और जके मनुष्य जन्म रे मों आन किणो ही अगर भलो नी कीनो तो उणो धरती रे माथे भार है, बीजो कईं नी है। अरे। और महात्मा कह्यो है, जठे जावो नी, रेलवे प्लेटफार्म जाओ, हवाई अड्डे जाओ, कठे भी जाओ, एयरपोर्ट जाओ, मतलब कठे भी जाओ नी, उठे मिनखों री भीड़ ही लागोड़ी वे। हवे। और महात्मा कह्यो, धरती माथे मिनख घणो, मिनखों तणो हुगाळ। हवे। धरती माथे मिनख घणो, मिनखों तणो हुगाळ। अरे जिण मिनख में मिनखपणो, उण मिनखों रो काळ। अरे। जिण मिनख रे मों मिनखपणो है, उण मिनखों रो तो काळ है। हजारों लाखों में आप जाणो आधे ऊपर ही मिले मिनख। यानी हैंग मिनख में मिनखपणो नी वे, जिण मिनख रे मों मिनखपणो धारण कियोड़ो वे, हवे। उणे आप जाणो बतला दीजो, वो कदी है जको ऊंधो उतर नी देवे। वो हमेशा भलाई रे बारे में होसी, पर हैंग मिनख बराबर नी वे। अरे। मिनख मिनख में आतरो, जाणे लोग व्यवहार। पापी पशु समान है, संत पुरुष अवतार। अरे। संत पुरुष अवतार जका मुक्ति पासी, पापी पड़सी नरक में मार जमों री खासी। अरे। इतरा फर्क सगराम कहवे, सुण लो, सुण लीजो नर नार। अरे मिनख मिनख में आतरो, जाणे लोग व्यवहार। अरे। आ तो मिनखों ने जाणे जको ने पतो है कुण मिनख केड़ो है। वा पणियारी रे उणे होड़ो आयो, एन बा दौड़ती दौड़ती पासी आई, उण दिन बीमार पड़ी जको बाई खत्म हो गई। उणे प्राण निकल गया। अरे। क्योंकि उणे एहसास होयो कि मैं पाणी नी पायो, जद है जको इणी मौत हुई। अबे। अगर मैं इणे पाणी पा दियो वे तो कदाचित तो जिंदगी नी बच सके ही। अरे। अब इणी हत्या री हूँ जकी आ हत्या म्हारे वजह हुई। बाई, वा पणियारी खत्म हो गई, वो विष्णु ही खत्म हो गयो। अठीने वो अयोध्या प्रसाद सीधो बेवतो बेवतो घरे आयो। अबे। घरे आन पहला आपरे घरे को गयो। सीधो पहला है जको उण विष्णु रे माँ बाप रे कने गयो। अबे। पगे लागो जान, एन विष्णु रे माँ बाप कह्यो, बेटा थू 12-12 सालों पासो आयो, म्हारो विष्णु कठे? कि आपरो विष्णु म्हारे हाथे हाथे रवानो होयो। अबे। एन उणे कोई काम हो, जको वो 10 दिनों, 15 दिनों वो लारे लारे आ जाए। अरे। तो थारे पगार बीजी मजूरी केड़ी हुई? के मजूरी घणी हुई, पण म्हारी मजूरी उण विष्णु कने है। अबे। म्हारे कने नी तो म्हारी मजूरी है, नी उणी है, मजूरी है उणे कने। वो आई जणो म्हारी लेन आई, आप लेन आई। अब वे माँ बाप, आप जाणो 40-42 साल अवस्था रे मों उण हेठों रे तो लखनलाल रे लड़को होयो। अबे। 12-12 साल बारे रियो, बे तो हेठ हेठोणी तो बूढ़ा हो गया। अबे। एन लड़के रे याद रे मों बे तो आंखों फूटे ने जको बहुत बड़ा दुखी, कदे म्हारो लड़को घरे आवे ने कदे जार मने नेसो। अरे। अब बुढ़ापे रे मों होयो न बा माईतों रे न उण औलाद रे जको आपस रे मों बिछड़ा पड़ गया। अबे। वाह भाई पन्नालाल, अठीने देखो उण लड़के रो जन्म पासो कठे वे। अरे। जको सेठ उण रुपया गायब कीना, उण सेठ रे कोई औलाद ही। अरे। औलाद नी ही, जणो उण सेठ रे घरे एक लड़को जन्मियो, वो जको विष्णु हो, वो है जको उणी सेठ रे घरे जन्म ले लियो। अरे। हेठों रे घरे जन्म लियो ने हेठों रे घर रे मों तो कितनी बड़ी खुशी हो, आज म्हारे घर रे मों बेटे जन्म लियो। अरे। एन घणा दिनों भगवान डाली नमाई है। एन भगवान नूं प्रार्थना करे, एन गांव गांव रे मों, गली गली रे मों गुड़ बंटायो है। अरे। एन अड़ने जको सेठ जी उण लड़के रो अच्छो नामकरण कीनो है, एन उण लड़के रो नाम राख्यो आप जणो जय। अरे म्हारो जय, म्हारो जय। जय नाम राख्यो, उण लड़के रो लाड लडावे, अच्छी सेवा करे, दूध पिलावे सेठ जी आपरे हाथों। अब वो लड़को है जको उठे बड़ो हो चुको। अब वो लड़को बड़ो होते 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 जको आप जणो कोई तो तिल बधे, बो जव बधे, 15 साल रो होयो, 15-16 साल रो। एन उणी उम्र केड़ी दी है, कोई वो 20-22 साल रो वे जण। अरे। अब उण सेठ रो वो धंधो हैंग हंभाळ दियो। पूरो पूरो धंधो है जको उण जय हंभाळ लियो। और जय पूर्व जन्म में कहूँ विष्णु। आज उण जके सेठ विष्णु रे रुपया गायब किया, उणी सेठ के जन्म लियो, नाम राख्यो जय। अब देखो, मिनख री पहला री समय में बूढ़िया कहता उम्र 120 साल री होती। आज ही धरती रे माथे कोई जीता ही वेला कि इण इण जग में जन्म लियो, 5 वर्ष तक दूध पियो। अरे। वर आया 10, अरे खावण पीवण में आयो रस। 10 साल रो वे जणो पसे हाग ही फीको लागण ढूके, ओ हाग हकरो कोनी, बीजो हाग बणाओ, ओ हाग लाओ, के पड़ोसी रे अठूं लाओ, वो जीमूं, इयो है जको करण ढूके। अबे। वर आया 20 न पगे सड़गी रीस। 20 साल रो वे जणो उणे जको री आवण ढूके। अबे। 20 साल छोटो वे जद तक उणे जको इतनी री नी आवे, री आवे तो उतर जावे, पोंतरो घाल दे। वर आया 25 न आयो ब्याव न हमें केड़ी फसी। वर आया 30 न पगे ढळगी रीस, क्योंकि 30 वर रो वे जणो टाबर टींगर हो जावे, पसे जवाबदारी आवे जणो पसे री करे तो ई तो हाले कोनी घर रे मो। अबे। वर आया 40 न काठी कसीजी गाली। वर आया 50 न पेस पड़िया कस्सा। और वर आया 60 न बारे ढाळो खाट। और वर आया 70 न भूल गया मंत्र। बाबो 70 वर रा वे जणो पोंतरो पड़नो हरू वे। पछे टाबरिया कोई पूछे के मने कोनी याद, क्यों माथो खाओ रे? अरे। वर आया 80 न हमें डोकरे में केड़ी फसी। वर आया 90 न डोकरे रो शरीर और गाबा नी हंबे। वर आया 100, पोता और पड़पोता पूछे बाबा अगली बातों को। वर आया 110, बाबे रे आयो खावण पीवण में राबड़िये रो रस। रस। वर आया 120, बाबे छोड़ी मोसे री ईस। 120 साल री उम्र बताई है। अबे। अड़ने जको सेठ जी रो बो जय 20 साल रो होण ढूको, सेठ जी धाम धूम उण लड़के रो जको हगवण कियो। अबे। अब उण लड़के रो हगवण कटे कियो, उण गांव बारे कोई सेठों रो घर हो। अबे। एन उण सेठों रे घरे एक कन्या जन्म लियो, उणी कन्या रे हाथे जको जय रो हगवण कर दियो। अबे। एन वा कन्या कुणी? वा कन्या वा ई पणियारी ही जको उण विष्णु ने पोणी नी पायो। अबे। उणे हाथे हगपण हो गयो। आ तो पूर्व जन्म री बात ही। अब धाम धूम बारो ब्याव शादी हुई। एन सेठ जी आपरे बीनणी ने लाई है। एन सेठोणी रे हाथों पूरो पूरो काम छुड़ाय दियो। अब वो लड़को 22-23 साल रो होयो, अड़ने तो सेठ जी बूढ़ा हुआ। अबे। एन वो जय बीमार पड़ गयो। अब वो जय बीमार पड़्यो, अड़ने जको सेठ जी मन में विचार देख्यो, अपने तो रुपया टका कने घणा ई, कोई बात री कई कमी नी है। अबे। अण जय ने आपे हावळ कराओ। तो हकरा हकरा वेदिया बुलाया, दवाई कराई, पर उण जय रे तो भले नाम बिरो इलाज लागो ही नी। अबे। उणे इलाज लागो ही नी। अब सेठ जी मन में विचार देखे रे, एड़ी कहूँ बीमारी हुई, जात हाको है, बैठो ही को हुई जे नी, मोसे रे माथे बैठो बैठो ही जीमे। इण सोरे रे हुयो कई? अरे। पर पेट री औलाद है, कने रुपया 2 रुपया वे जेड़े तक आपे खर्च करो, नी वे कने तो उधार ला नी, हावळ तो सपा कोने तो रुपया देणा ही पड़ी। अबे। उठे तो अपने जावणो ही पड़ी। एन बे जको आप जणो अटी अटी कण कनो उधार उसने रुपया लिया है। अबे। एन ले परान सेठ जी रे घरे में जितना रुपया है नी। अबे। बे रुपया हैंग आप जणो पूरा पूरा है जको उण इलाज रे मो खत्म नी किया। अबे। बे रुपया जका है इलाज में खत्म होया, सेठ जी तो पूरी तरह कंगाल हो गया। सेठ जी के नाम आठ आनो नी बस्यो। सेठ पूरी तरह हूं कंगाल हो गया। अरे। सेठ जी पूरे तरह हूं कंगाल होया ने मन में विचार देखे, हमें कने तो रुपयो एक ही बस्यो कोनी। एने हमें करो कांई? अरे। लड़के ने हावळ कीकर कराओ? अड़ने बे सेठ जी जा थाका, लड़के के होस क्यों करो? अब तो म्हारी मौत है जिकी नेड़ी है। अरे। कहो बेटा, थारी मौत नी आवण दो। अरे म्हारे मों हा है जद तक मैं थने हावळ कराऊं, थारी मौत मैं आवण दूं कोनी। कहो सेठ जी, थों हावळ मैं हूं कोनी। अरे। वे क्यों कोनी? अरे वो कीकर? थोने तो बात पोंतरो पड़ गयो, पण मने बात पोंतरो पड़ियो कोनी। पड़ियो कोनी। कहो बेटा, कई बात री बात करे? के बात हम कई बात करे, थोने पोंतरो पड़ गयो। आज हूं 22 साल पहला री बात याद कर। कई बात? थोरे दुकान रे माथे दो कोई व्यक्ति आया। अबे। 22 साल पहला एक व्यक्ति तो आया। तो बे दो व्यक्ति आया, वे थोरे कनूं सामान लियो। अबे। सामान लियो जणे थोरे उण सामान रा पूरा पूरा पया दिया। अबे। एन बे भूल रे मों उठे एक पोटकी पोंतन गया, थोने याद है? के हाँ, बात तो याद है। तो वे पासा आया जणे पोटकी थे पासी दीनी कोनी बोने। वो विष्णु मैं ही हूँ। वो विष्णु मैं ही हूँ। मैं ही हूँ। एन मैं तड़प तड़पन म्हारी मौत हुई है भूख और प्यास हूं। अबे। अब मैं थोरे घरे जन्म लियो। एन मैं उण जन्म ले परो पूरो पूरो धन है जको मैं थोरो गमा दियो। अबे। अब थोरे कने इतो धन नी रियो, धन आपरो पूरो पूरो गम्यो। एन हमें जको म्हारी मौत आई, थे तो कंगाल होड़ा ई गया। अबे। क्योंकि थे पूर्व जन्म रे मों म्हारे हाथे बहुत बड़ो विश्वासघात कियो। म्हारे ही लारे बूढ़ा माईत हा, अबे। बे म्हारी आस संजोई बैठा है। एन उण माईतों रे मों थे इतो बड़ो धोखो कर दियो। अब है जको मैं तो हमें जाऊं। जणो सेठ जी जान पगे पड़िया, रे बेटा, म्हारी तो गलती होगी, मैं बहुत बड़ी भारी गलती कर दी, जके में तो कोई फर्क है कोनी। अबे। मैं तो गलती कर दी, पण थू है जको मने सजा दे तो भले ही दे, पण आ पराये घर रो टाबर लायो है, इने थू सजा क्यों दे? इण थारो कऊं बिगाड़ियो? कहो सेठ जी, बींदणी ने हेलो कर दो, उणने बात पूछ लूं, उणने हेमूड कर लूं, शायद पूर्व जन्म उणने याद वेला। कहणो पूर्व जन्म कई बात याद वेला? कहो पूर्व जन्म रे मों आ एक गृहिणी ही, पणियारी। अबे। मैं थोरे अठूं निकलियो भूखो न प्यासो, तिरो मरतो मैं अठूं निकलियो। अबे। तिरो मरतो मैं अठूं निकलियो जणो म्हारे पाणी पीणो, अण पणियारी कनूं मैं पाणी मांग्यो। अबे। इने इतनी उतावळी, एक कोप अणे जको मने पाणी को पायो। अरे। एक कोप इण मने पाणी नी पायो। अब कोप ही पाणी नी पायो, जणो म्हारा प्राण निकल गया। इने पूछो याद है? इने कहो मने सब याद है, पर मैं पाणी तो नी पायो, पर मैं घरे गई जणो रात भर मने नींद भी तो नी आई। अरे। और मैं जको बहुत बड़ी दुखी हुई। अबे। रात भर मैं दुखी रही, सुबह मैं पासी आई जद आपरो प्राण निकल गयो। अरे। पर वो दुख, वो सदमो मैं सहन नी कर सकी, उण हेप हूं म्हारो भी हा निकल गयो। अरे। मैं ही जीवती कोनी, मैं मर गई, पर म्हारो जन्म उठे होयो, सेवट ब्याव तो आपरे हाथे होयो, बे हागी जो थे, के वो हागी जो। पर मैं थने ही छोड़न जाऊं। एक दिन थू ही किणी नी हो सकी तो आज मैं किणो क्यों हूं? अबे। वास्ते ए पूर्व जन्म रा बदला बैर है, एन आज मैं जाणे हूं थोरा है जको बदला बैर पूरा। मैं अब थोरो साथ बिल्कुल नी दूं, क्योंकि म्हारा बूढ़ा माईतों जिता थे तड़पाया है नी, इतनी तड़प थोरे मों रहणी चाहिए। और जितो मने दुख दियो, इतो दुख, मने दुख दियो उणरो कोई गम नी है, पण थे है जको म्हारा एक मित्र भी हो, उणरे हाथे बहुत बड़ो विश्वासघात कियो। अबे। अब यो कर उणे जको लड़के रा प्राण निकल गया, वो जय खत्म हो गयो। सेठ जी रे तो प्राण पड़े, अब सेठ जी करे कऊं? पर पूर्व जन्म रो बदलो, सेठ जी रे तो कोई हाथ री बात नी है। एन वो है जको इण प्रकार सेठ जी ने वो बदलो पासो चुकावणो पड़्यो। अरे। अब जो विष्णु रा बे माँ बाप है नी, अबे। बे अवस्था बूढ़ी ही, पर विष्णु आपरे भाई जको वो घरे गयो है नी, अबे। अयोध्या प्रसाद, अबे। उणने कहन मेल्या कि म्हारे बाप ने पूरो आश्वासन देजो, बुढ़ापे रे मों उणरो सारो बणजो। अबे। एन बुढ़ापे रे मों उणरो सारो बणजो, एन भगवान थोरो भलो करे। अरे। अब अठीने तो उण अयोध्या प्रसाद रे एक बालक जन्म ले और वही विष्णु जे रूप में सेठ रे घरे जन्म लियो, पासो उणी आपरे मित्र रे घरे उणे जको जन्म लियो। अबे। किण? उण जय। पहला विष्णु हो, पछे जय वणियो, पासो है जको आपरे मित्र अयोध्या प्रसाद रे घरे जन्म लियो। अबे। और अयोध्या प्रसाद उण विष्णु रे माँ बाप री बहुत बढ़िया अच्छी सेवा करी। अबे। सेवा करी, जणो वो अयोध्या प्रसाद रो बेटो बण उठे जको बड़ो होयो, बड़ो होन आपरे माँ बाप री यानी बहुत बड़ी अच्छी सेवा करी। अबे। बढ़िया सी सेवा करी और वोने वे भी जीवता हा। अबे। वे भी जीवता हा। एन वोरे जको दादे दादी री स्यारों री सेवा करी, अयोध्या प्रसाद रे माँ बाप री और उण आपरे माँ बाप री, पोतो वणने जको बोरी सेवा करी। अरे। एन बढ़िया अच्छी तरह हूँ जको बोरो बुढ़ापो निकलियो। एन समय अनुसार तो सबो ने जावणो है, पर इण प्रकार हूँ जको उण सेवा रो मौको लियो और खाया पिया राज किया। तो दोस्तों, इण प्रकार हूँ आज को बदला बैर री बात है, बदलो तो हात जन्म तक नी छूटे, और बदलो तो किणी भी रूप में कठे भी जन्म ले, और वो पासो सुकावणो ही पड़े। तो दोस्तों, आपने आ बात केड़ी लागी, आप कमेंट बॉक्स रे मों जा आपरी राय प्रतिक्रिया आप जरूर देखजो, और आप भी बता दीजो आप वीडियो कठूं देख रिया हो। तो दोस्तों, चैनल माथे पहली बार आए हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पासा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी। राम राम सा, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनु स्वागत है। दोस्तों, आज आपने दो बहनों रे धर्मेले री बात सुणावों, यानी जो दूसरे रे बहकावे में आ और आपरी औलाद ने, आपरी संतान ने संस्कार देणो भूल गई और अंत रे मों खुद री औलाद ने वावली करी। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और वीडियो ने आप लाइक जरूर कर दीजो। तो एड़ी बात है पन्नालाल। अबे। दो बहनों रे धर्मेले री बात है। अबे। देखो, धर्मेलो करणो तो धर्मेले ने निभावणो। अरे। पर धर्मेले ने निभावण सारू थोड़ो घर रे हमें ध्यान राखणो। अबे। अब उण धर्मेले रे माथे ध्यान दे, पण घर रे माथे ध्यान नी दियो, तो वो घर है जको उजड़ जाए। अबे। अब दो बहनों आपस रे में प्रेम घणो ही, बढ़िया प्रेम। एक रो तो नाम हो सुखणी और बीजोड़े रो नाम हो दुखणी। दुखणी। अब आ दुखणी है जकी कहूँ करती, आपरे सासू माँ ने दुख देवती। अबे। अब वा सासू माँ ने दुख केड़ो दे के हऊ काम भळावे जको नी तो आपरे टाबरों कनूं करण दे और नी वा खुद करे। अबे। ए डोकरी, थारे काम करणो है, तू आप ही कर ले, मैं ओ काम बिल्कुल नी करण दूं। अबे। पर वा दुखणी री एक लड़की ही, वा लड़की आपरे जको दादी माँ रो पूरो ध्यान राखे। अबे। आपरी माँ सोने सोने उण दादी माँ रो कोई भलायो कर ले, पर उण दुखणी ने ठा पड़े जणो उण छोरी ने हाका करे, थू है जको इनो थारे दादी माँ रो कहणो क्यों करे? इनो तो कहणो करणो आप ही नी। अरे। अरे आ डोकरी साइड रे मों सो बैठी। पर दुखणी रो एक ही बेटो हो, और उण बेटे ने छोटो छोटो हो जणो कोरा माथे रे मों ठोला बाया, एन उणने आप जणो अच्छा संस्कार नी दिया और नी पढ़ाई लिखाई उणने कराई। अरे। और माथे रे मों ठोला ठोक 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 उण लड़के ने जको वावड़ो कर दियो। अरे। आप जणो एक सकवा और सकवी री कथा है, और उण मांयने केवे के घरां धणी ने देवे गाल, घरां धणी ने देवे गाल और टाबरियों ने ठोले सूं मार। अरे। उण नारी रो लागे पाप, आवा दीजे माला रे मोय। अरे। यानी घरां धणी ने गालियों देवे और घरां टाबरियों रे ठोला बावे, री तो बळे घरां धणी माथे, टाबरियों रा हाथ मुरड़े, कोन मुरड़े, थापों बावे, कुकोणे कोरा। अरे। कोने बोला नी राखे। तो उण नारी रो आप जणो संग कियोड़ो ही पाप लागे। और वा दुखणी जिणरे मों इण प्रकार रो स्वभाव। वो घर रो धणी आन परो केवे कि मारी माँ ने तू दुख क्यों देवे? अबे। एन मारी माँ ने बिल्कुल दुख देणे रो काम है कोनी। अरे। तो वा आपरे घरां धणी री बात हुणे कोनी। आपरे घराधणी रो कहणो बा माने कोनी। अरे। के थे तो घरे बै जाओ, काम करने जाणो ही कोनी। अरे तो घरे बै जाई तो खाओ को, टुकड़ा कुण देई? हैं? थोने जिमाई कुण? पर वा दुखणी आपरे पति ने दुख देवे, पति रो ही कहणो माने कोनी। अरे। सासू माँ ने दुख देवे। पर वा सासू माँ कई करे, कदेई रोटी सबड़ी अर मो बदियोड़ी वे तो आपरे जीम ले, आधी तो आप जीमे, आधी रोटी है जको गा ने देवे। अबे। अब गा ने रोटी देवे जण गा ऊं प्रार्थना करे, हे गौ माता, मैं आप ऊं प्रार्थना करूं, आ जकी म्हारी बींदणी है दुखणी, आ मने दुख सो देती, पर इने जकी बींदणी आवे, वा है जको इने दुख नी देणो चाहिए। अबे। पर आपे दूसरे रे वास्ते अगर खाडो खोदने रो प्रयास करो, तो कई ठा कदाचित उणे मो खुद ने ही पड़नो पड़ जावे। अरे। इण बात रो तो कोई पतो है को, नक्की है को। अबे जको बस दुखणी आपरे पति ने दुख देवे, टाबरों ने ठोलों ऊं मारे, हाऊ ने दुख दे, काम भळायो करे नी। घर रे मो काम है जको कोई वे तो सासू कह दे ओ काम पहला करणो, ओ को करूं, ओ पहला करूं। अरे। मतलब उणे एकदम वाद घर रे मो। एन करो ही आपरे हाग बणावे नी जको बा पड़ोस रे मो एक बहन ही, उणी धर्म री बहन सुखणी, उणे घरे जान के ले हाग कंवरों दियो, जीमां कने। वा बापड़ी भली स्त्री, धर्म री बहन ही, ले जीमे कने। अरे। अब उणे जको बा जिमा दे, अपणे सासू माँ तो आपरे है जो ही बैठा रहे, ठाडा टुकड़ा खाईजे नी, करो है जको एक टाइम भूखो ही रहणो पड़े। अरे। अब वो दुखणी रो जको लड़को है नी, वो है जको बावळो हो गयो। अरे। क्योंकि उणे कूट कूटन, वो अगर माँ रो भळायो करे तो करे क्यों? उणे कूटे, कूट कूटन इयो ध्यान राख्यो कोनी के माँ रो कई को जावे न, अण में खुद री औलाद री ठोला ठोको जको आ बावळी हो जाई। अबे। इयो कर कर खुद री औलाद ने बावळी कर दी। अब वा औलाद न तो कहणो माने, दुखणी है जको बावळी उड़ी कठी अण घर फिरे, कठी अण घर फिरे, एन बात हुणे के फलाणे रे तो के आज पावणा आया तो मोकाणा दे, उठे जाओ। फलाणे रे घरे तो आज के उठे दो मिनख लड़े आपस में, ओ तो उठे जाओ। एन कोई हकरी फोरी बात हो में बूटी कठी भिड़ा हो, तो आपों वो मीठो बोल ली, एक टंग तो आपे उठे निकाल दियो। अरे। अबे जको अड़ोस पड़ोस में वा जको आपरे जावणो करणो पूरो है जको ध्यान राखे। अबे। अब एक बार री बात, एक बार री बात, आप जाणो कोई पड़ोस रे मोय कोई सेठ रेवतो। अरे। सेठ रेवतो अन सेठ रे घरे बा दुखणी सामान लेवणे जावती। अबे। सेठ जी रे आप जाणो तीन लड़का हा। अरे। सेठ जी रे कने जमीन जागीरी भी ही, एड़ी बात नहीं है। अरे। अब वो मोटोड़ो लड़को हो जको सेठ जी रे थोड़ो भलो हो। अरे। उणे परणायोड़ो हो। पर सेठ जी रे छोटोड़ा जो दो लड़का हा नी, अबे। वे परणायोड़ा हा कोनी। जिण समय रे में सेठ जी बूढ़ा हो जावे जणो आपरे मोटोड़े लड़के ने केवे कि बेटा थारा नैनकिया भाई है, और है जको परणावणा पोतावणा में जवाबदारी थारी है। अरे। क्योंकि मैं तो बूढ़ा हूँ ना, मने तो मैं आज नी तो काले, काले नी परसों मने तो मरणो है। अबे। इन टाबरों री जवाबदारी में थारी है, परणाजे न पोताजे न, ओ थने ध्यान राखणो। अरे। यो कारण वो तो जको सेठ तो गयो परो, सेठ रे तीन लड़का। हेंगूं मोटोड़ो लड़को हो नी। अबे। वो तो आपरे होशियार हो, जको उणो हगपणतो कियोड़ो अन सेठ जी परणान गया। नैनकिया भाइयों ने उण आपरे जको कदी हगाई रो पूछ्यो ही नी। अबे। नैनकिया भाई बारे कमावण जावे, मेहनत मजूरी करे, एन मजूरी कर मोटोड़े भाई ने लान देवे। मोटोड़ो भाई है जको रुपया ले पेटी में ऊंडा मेल दे। अबे। अब न तो कदी है जको और भाइयों री हगाई री बात करी, नी है जको वन भाइयों ने कदी काम बढ़ावे। एन भाइयों मन में देख्यो कि भाई, भाई ने कमाई दे जको आपां ने वो परणाए। अबे। पर उण भाई है जको परणावण री तो कदी बात ही नी करी। अब यूं करते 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 कई एक दिन वर्तमान बीता है। एन उण मोटोड़े रे दो लड़का होया। अब आप जाणो दो लड़का होया, जणो लड़का बड़ा होण ढूका। एन अब है जको भाइयों मन में विचार देख्यो, इणने लड़का होया जणो और लड़का हूं पहला तो आपों ने परणाई। अबे। पर है जको मोटोड़े भाई इण बात माथे ध्यान दियो ही नी। मोटोड़े भाई इण बात माथे ध्यान दियो कोनी, नैनकिया भाई आपरे जको विश्वास कियो, बोला बोला बैठा बैठा है जको कह्यो भाई, भाई आपां ने परणाई, पण भाई तो आप जाणो हगाई री कठी बात ही नी करे। एक दिन कोई गनात आया ने गनातों ने बात करी रे म्हारे ओ नैनकियो लड़को है जको हगपण करनो। अब भाइयों री हगाई को पूछी, आपरे लड़के री हगाई पूछी। अरे। तो हगाई तो कर दो, तो कर दो, हाटो सहीजे तो हाटो दिरा दो। एन दाव जठे कर कर उण हाटो दे आपरे जको मोटोड़े लड़के ने परणा दियो। अरे। अब मोटोड़े लड़के ने परणायो जणे उण भाइयों रे मन में आई के आपणे हमें ओ भाई नी परणावे। अरे। जे भाई रे आपणो ब्याव कराणो होतो तो आपरे लड़के ने पहला नी परणावतो। अरे। पहला आपरे भाइयों ने परणावतो तो पछे आपरे लड़के ने परणावतो। इण वास्ते आपां ने ओ कंवारी राखणो चावे। एन आपणी जकी धन संपत्ति जमी जागीरी है, वा है जको आपणे भाई रे हाथ आवण देणी कोनी। अरे। अब हेंगूं नैनकियो भाई तो कठी बहुत दूर परदेस कमावणे गयो। एन वसेटियो जको अठे गांव रे मोई कोई छोटो मोटो काम करे, एन आपरे धंधो करे। अरे। अब वो धंधो करे एन उठने अठी अठी मिनकों में जावे, मिनकों बात करी, मिनकों ने किणी बात करी के ओ म्हारे जको भतीजे है, उणने जको भाई हगपण कर दियो, म्हारो हगपण कियो ही कोनी। अरे तो भाई हगपण को कियो? एन बोरे तो जमी खाणी है, जमी। बोरे तो थोरे वंड री जमी सहीजे। अरे। जणो उण हगपण को कियो। जमी सहीजे यो, जणो हगपण को कियो, म्हारी तो आंखों हमें खुली है, थे बात करी जणो। पर जमी तो बोने हमें मैं ही को दूं। अरे। जमी लिए बिना क्यों रे? जमी तो कोई बीजो बेणा दे ओटला। कम कम मिनख ने बेणावो तो आपणो भलो तो होई। एन उणे जको बोले बोले जार कोई ताती जी मिनख ने जमी हरा दी देती। वे। अठीने जको मोटोड़े भाई ने ठा पड़ियो रे, आ जमी तो अठीने अवगाळ माथे आया, मिनख है हळ जोतण ढूका। अब 1 बीघे रे मो हळ तो आप खुद जोतियो, बीजोड़े बीघे रे मो ता तीजो ही कोई बारलो आदमी आन हळ जोतियो, ओ मोटोड़ो भाई गयो, भाई साहब कांई करो थे अठे? के हळ खड़ो। क्यों? तो आ जमी म्हारी है, थोने जमी दी कण? के थोरे भाई दीनी, बीजो तो मने जमी कोण दे? अरे भाई री आ हिम्मत, आ जमी बेसी न बेसी कीकर? के हिम्मत भाई री तो भाई तो थोरो जोड़े जायोड़ो है। अने उण दीनी जिनो मेल लीनी है, भले थोरे भाई ने पूछ लो। अने मोटोड़े भाई हाथों हाथ है जको नैनके भाई ने बुलान कह्यो, रे थे आ जमी बेसी न बेसी कीकर? जणो उण नैनके भाई बोलियो, भाई जमी तो मैं यूं बेसी, कोई एक जगह टाबर है, टाबर है जको वो दे तो है, पण उणने पइया देणा पड़ी। अबे। पइया बिना वो टाबर दे कोनी। अने म्हारे कने इतना रुपया है कोनी, म्हारे परणीजणो। हमें उणने रुपया देणा ने रुपया हूँ दूँ कठूं? म्हारे कने रुपया कम है, अने म्हारे कने रुपया जगह तो रुपया मैं हैंग दे दिया थोने। अबे। मोटोड़े भाई ने कह्यो, जित्ता म्हारे कने रुपया हा नी, बे रुपया तो हैंग दे दिया थोने। म्हारे कने है कोनी ना, हमें म्हारी वे हगाई। अरे। रुपया पड़्या कम जणो आ जमड़ी मैं तो बेच दी। हैंग बेच दी दीपरी। मोटोड़ो भाई कह रे, थारे रुपया सहीजे तो म्हारे कनूं लेतो। के थारे कनूं रुपया लेने हूँ करूँ कऊं? थारे कनूं रुपया लेने हूँ करूँ कऊं? अरे। के थूं कह के टाबर है, टाबर है तो के थारी आंखों फूटोड़ी कोनी है? रुपया थोने दिया तो रुपयों हगपण वे थे कर लेता। रुपयों हगपण वे कोनी। अरे। मोटोड़ो भाई है जको शर्म खान बोलो बोलो सीधो करे गयो। अरे। अबे जको मोटोड़े भाई री घरूं ही जकी जोड़ायत कह रे, पतिदेव आज कीकर होयो, आपणे आ जमी है जको मिनख कीकर खड़े? के मिनख कीकर खड़े को, आपे आपणे बेटे ने परणा दियो ने भाइयों ने मैं परणाया कोनी। अरे। आ जमी तो मिनख खड़े कोनी ना, थोड़ा दिन है जमी मिनख खड़ी। अबे। क्योंकि मैं बहुत बड़ी भारी गलती कर दी। अबे। कांई गलती करी? मैं म्हारे भाइयों ने परणाई नी। अने जमी तो बेच दी। अरे तो बेची क्यों? उणने को नी के मैं थोरो हगपण करो। के हगपण हमें कऊं को? म्हारी उम्र हुई है 40-40 बरस, आपे आपणे टाबर ने परणा दिया, बे मन विश्वास खत्म हुयो। वे। तो थने कह्यो कऊं, कह्यो कऊं, उण जमी तो बेच दी। जमी दी परी, उण कह्यो के म्हारे तो कठी टाबर दे न हगाई करे जणो रुपया कम पड़्या जणो जमी बेची। जणो मैं उणने कह्यो के रुपया म्हारे कने पड़्या, थूं लेत रह, थारे कने रुपया हो तो के थने टाबर मिले कोनी। हमें उणने कऊं जवाब दो? अरे। के हमें सुप सा बोलो बोलो बैठा रहो। और तो एक बेची है, हेंगूं नैनकियो बो ही बेच दी। उणने माथे दाऊजी कन कंट्रोल राखो, उणरो मन राखो। अरे। आ तो बेची जकी तो गी, पण हमें इणने भाई ने आपी रोटी दो को, क्योंकि अठे जमी बेची क्यों? अब है जको बा जमी बेची थोड़ी अठी अठी है जको मिनकों में बात करी, मिनकों लाया, मिनके कह्यो, भाई साहब गलती तो थारी है। थे जमी हारू तो इयो करो, उण ब्याव हारू थे कई थोड़ो विचार ही को कियो? अरे। थोड़ो तो थाने विचार ही करणो सीजे कि मारो भाई हो जणो मारी औलाद हूं पहला भाई ने परणावणो सीजे। अबे। थे थारी औलाद ने परणा दी, भाई ने को परणायो, जणो गलती तो थे करी है। भाई गलती करी है, थाने गलती रो भुगतान ही थाने करणो तो पड़ी। अरे। एन वो मोटोड़े भाई है जको बात ने दबा दी। अब उण बात ने दबा दी, अड़ने बा जमी उन्नी बसेड़ी री बिगी, वो घरे आवे तो उणने जको बतलावे ही नहीं। अबे। रोटी री मनवार नी करे, पाणी री मनवार नी करे। एन उणने तो भळे कई बतलावे आप नी। उण कहे हुआ नी बतलावे तो जमी बेच दी, रुपया आपणे कने है, रुपया कने होई तो दावे जो आपणी सेवा कर दे। अरे। ए वो तो है जको आपरे रुपया लेन भाई है जको बारे गयो परो कमावणे। अब हेंगूं नैनकियो भाई जको ना भोजाई मन राखे, अरे मारो तो वो तो बेटे जेड़ो है, मारो देवर तो मारे बेटे जेड़ो है। अबे। एन वो देवर है जको पइया लान भोजाई ने दे गणाई। भोजाई ले ले ने जको गण गण पेटी रे मों मेले। अब नैनकिये ने हो के मारो तो भाई है जको हगपण करी। पर भाई तो आप जाणो आपरे टाबर उणो जको दो बच्चा हा, नैनकिये ने जको हगाई कर ली, पण आपरे भाई नैनकिये री हगाई करी को नी। अरे। अब आ हगाई करी नी, अड़ने जको नैनकिये लड़के ने परणा दियो जणो उण नैनकिये भाई ने ठा पड़्यो कि अपणो तो हमें नंबर है कोनी। लागे कोनी। रुपया हैंग भाई भोजाई ने दे दिया, कमावण हैंग लान ओने दीनी, अपणे कने कई बस्यो नी, नी अपणे जको परणावण री बात करे। पण खैर, भगवान करी जो हुई। अबे जको करो ही तो लान रुपया देवे न करो ही आपरे जको कने जेब रे मोई राखे। अरे। अब यूं करते करते देखो, अब दूसरे रे वास्ते अगर कोई खाडो खोदो ना, अबे। तो खुद रे वास्ते आपणो खाडो तैयार है। अरे। गोडो ऊणो खोदो तो छाती ऊणो तैयार है। अरे। गोडा तो पेट नहीं हमेशा। हुआ भाई, इयो कर अड़ने जको मोटोड़ो लड़को है, उण बात करी कि मारे तो न्यारो होणो, तो न्यारो। अबे। उण बाप देख्यो रे, मारा दो ही लड़का है, थे कहूँ न्यारो न्यारो बात करो, अजे तो मारा भाई मारे भेळा है। एन मोटोड़े लड़के कह्यो, भाई थारा भेळा कठे? थारो नैनकियो भाई तो जमी बेचन वो तो न्यारो होयो। अरे उण बीजी जगह जमी राखी हुई। अबे। एन सबूं नैनकिया मारे काकू है जको ने थे न्यारा करो कि नी करो, भले भेळा लेने बैठा। अबे। अब उण मोटोड़े भाई देख्यो कि मारो ओ है जको लड़को अब आज न्यारो है। अबे। तो मारे जमी रे मूं दो बंट होई, पण मारे जकी नैनकी भाई री जमी है जकी बा तो उणे कने रही। कदे ही उणो माथो खिसक गयो तो भाई जमी बेच दे। अबे। अब कीकर भी कर नैनकी भाई री जमी है जको अपणी जमी में भेळी मिला दो। अबे। पर हम करो कई, एक योजना बनाओ। अब है जको योजना परी बणान आपरे भाई ने हेलो कर जिमाया, बातों करी के भाई, अब है जको आप आपरा कर्म वे ज्यों वे, थाने मैं परणा नी सक्यो, आ तो मारी तो गलती है ही, कोशिश घणी करी, मिनखे टाबर तो दियो कोनी, पण हमें जको जिंदगी खराब नी वे, इण वास्ते मैं थारे वास्ते कई करूँ। नैनकी भाई आपरे मोटोड़े भाई ने कहे तो मारे कई करो, कि एक बात है, मारे मोबी हमें वे जू, मारे मोबी हमें जूओ वे, न्यारो वे। अबे। क्यों नी उण थारो पोतियो है जको मोबी ने पहरा दूं। अबे। एन थारे खोळे है जको मारे मोटोड़ो बेटो दे दूं। मारे मोटोड़ो बेटो थारे खोळे देऊं नी, जणो बो है जको मारी सेवा कर देई, मारे नैनकियो, एन मारो मोटोड़ो सेवा कर देई थारी। अबे। तो हुआ भाई, उणी बात ये लागी कि अपणो नाम रह जाई। एनो लड़को है जो कोई पूछी जणो के थारे पिता रो नाम कऊं है, जणो ओ नाम मारो बताई, आपरो बाप रो नाम बतावे कोनी। एन मारी जमी है जकी रह जाई अन्ने, एन ओ मारो बेटो हो जाई, परणावड़ो, पोतावड़ो, एन टाबरिया है जको रमावन, आप हमणा ठीक बैठा रहे। अब बराबर बढ़िया योजना बणाई, अड़ने है जको दुखणी ने होळे होळे हमासार लागा। दुखणी ने होळे होळे हमासार लागा। क्यों सुखणी रे कने आई, सुखणी कोई बात करी जो दुखणी ने ठा पड़ गयो। दुखणी मन में विचार कियो रे, अपणे उठे जावणो, आपे उठे नी जावो जड़े तो आ बात को बिगड़े। अबे। कीकर भी करन बात बिगड़। और सुखणी ने कह्यो, मने तो कोई हेलो करे नी, थू जाती वे न तो थारे भेळी भेळी मूं ही हाल जाऊं। एनो आपणे हेठो रे, ए पोतरा जको न्यारा वे न उठे जको खोळा करावे न साफा बंधावे न उठे आपे ही हालो। सुखणी कह्यो, वगर बुलाए नी जाऊं, आपणे उठे काम कऊं। आपणे उठे बुलावता वे तो आपणे जाणो। अन आपणे कोई उठे बुलावे नी तो आपणे जान कऊं करणो। अरे। दोकणी के उठे जाओ तो आपणे जिमाई तो खरी, जीमो उठे, देखो। एन बोरे वटवाड़ो करी जको सेमन जमाओ आपे, हेंगू धके रहो। अरे। सुकणी कहे भाई वगरी ले तू को जाओ। हमें सुकणी देने तो वो आप जणो हिलो आयो। एन सुकणी बा जावण ढूकी ने, ए बाई तू ही दूर जावे, कहूँ बोरे धर्मेलो आपस में। सुकणी मन में विचार देखी रो, दुखणी हूँ धर्मेलो परो कर दुख मोल ले लियो। अरे। एणु धर्मेलो आपणे करणो नहीं हो ना, अभी धर्मेलो करन केड़ी कीनी है। हमें कीकर भी करन एणु है जको आपे आ पळा तो छोड़ाओ। अरे। पर आज तो आ भेळी हम, आज तो मारो लेन जाओ धके हुए जको इनो आपणे हाथ करणो कोनी। अब आ दुखणी ने भेळी भेळी लेन गई, दुखणी जान बैठी। एन बा मोटोड़ी बींदणी जके ने जको हळे हळे बात पूछे, ओ हवारे तो थोरे तो मैं आज तो मैं हाऊ जी री सेवा करो, काले थोरे हाऊ वे कोनी। अरे। एन थे जो घर री धणी होणी हम थे ही रहो। दुखणी कहे मारे घरे हाऊ है जको मने दुख दे जको मैं ऐसी ऐसी गालियों दूं जको एक पाए बैठी रहे। पण थारे तो हाऊ है आप कोन, थारे तू होरी केड़ी है, तू होरी घणी होई। कि आ हाऊ है जकी आ तो मैं थारे जको तू नेरी हो जाई, नेरी होई जणो थे तो अलग हो, पर थारे हाऊ है कोन। अरे। तू तो न्याल होगी। हमें बा जको आपरी उठे राजनीति करनी शुरू करी। अड़ने जको मिनख भेळा होया, दो मिनखों ने लोकी और जाने जको के भाई पोतियो बंधावणो सावे, वो नैनकियो भाई आप के भाई मारे जको मोटोड़े भाई रो लड़को मोटोड़ो नेरो वे, एन इने जको मैं पोतियो पेराऊं, मारे खोळे लेवो। अरे। खोळे घालो। तो हुआ कई कोनी। मिनख कहे, बहुत बढ़िया काम है। पर थे जो काले अणुताई करी तो थोने रोटियों को देन। अरे मैं अणुताई करूं आपको, मैं तो औरे आरू खपूं तो मैं अणुताई क्यों करूं? एन मने दुख दे कोनी, मैं तो मारे जको ओने खोळे लेऊं। अरे। तो हुआ भाई पीरियों ने, हारियों ने, हेंगों ने पूछ लो, हेंग हकरी बात है, खोळे ले लो। हुआ भाई है जको मिनखों में बात हुई, उन्हें जको लान खोळे में बनायो। ए ननकी भाई है, अपने जको मोटोड़े भाई रे लड़के ने पोतियो पहरायो। सब रड़ी रेटो है, हमें जको बंटवारा करो। बंटवारा तो करना पड़ी घर में। अबे। आ दुखणी है जको पोतियो बंधावड़ो देख झट दौड़ी घर में। पोतियो तो बंधा दिया, बंटवारे री बात करे। पोतियो बंधाया बाद में बंटवारा केड़ा? पछे तो कोई बंटवारा कोनी। नैनकी बाई तो कोई कमायो कोनी, बंटवारा केड़ा? अरे। जा परी मोटोड़े जको भाई रे छोटकियो बेटो है नी। अबे। उनने जान कहे, "रे केड़ा बंटवारा करो थी? क्यों? क्यों गेला होया हो? अरे थारे काकू रे, थारे मोटोड़ो भाई तो खोळे गयो है। अबे। हमें तो बहुत काकू री संपत्ति री माथे धणी है। अबे। बा जमी काकू वाली है उन्हें रही। एन थारे बाप वाली थारे रही। तो ओ सेमोन तो हमें बने दे जो है ही कोई। अरे। बने देणो कहणो। वो तो काकू रे खोळे गयो परो। अबे। अण घर में हमें वंट वे कोनी। अरे भाई, खोळे जावे जणो कोनर मो कोई होने रो तुस पेरड़ो वे तो घर में जाणो पड़े। अरे। हाकरा गाबा वे तो घर में जाणो पड़े। खोळे गयो है। अन काकू री पूरी संपत्ति उन्हें हाथ रही। अन भले एक बात ध्यान राखजो, थारे माँ बाप रो खर्च थने अकेले ने करनो पड़ी। अरे। वो खोळे गयो जको को करे, वो तो हम खोळे गयो जगह करी। अरे। थने अकेलो करनो पड़ी, खर्चो पूरो एडो करनो पड़ी। अन भले थारे बहन और माई रो थने अकेले भरनो पड़ी, वो को देन। अरे। मर्जी आई ते। एन नैनकी भाई कहो, कहूँ बात करे, कि बात हासी करो, हम दुखणी रे कोम कहूँ, भिड़ावणे रो। कि बात तो हासी करूँ, बात इनमें कूड़ी है कोनी। एन बो जान घर जान बैठ गयो। एन मिनख गया कि लाओ भाई लाओ, मौसा लाओ, बारे गुदड़ा लाओ, बंटवारो करो। के नैनकियो भाई बोल्यो, किण बात रो बंटवारो करो? केड़ो बंटवारो करो? के बंटवारो थे दो ही भाई न्यारा होया। के भाई न्यारा थोड़ा ही होया आज तो, आज तो भाई तो खोळे गयो एक। अबे। न्यारा कठे होया? न्यारा होया वो नी, तो बंटवारो वाजिब है। अरे। पण भाई तो खोळे गयो, कोनर मो पेरोड़ियो होने वालो तो सी अठ मेलनो पड़ी। अरे। कोई भेळो को हाले, खोळे गया है। चलो मैंने कह देखियो रे, ए भाटा कण भिड़ा दिया, हमार तो रेडी रेट आ, हैंग भेळा बैठा, एकदम ठीक ठाक आ, एकदम ए भाटा कण भिड़ा दिया। एने होयो कीकर? के वो न मती वो। हाँ, हाँ, अपने तो जसे कोनी। खोळे गया हो तो वंट नी। अबे। मैंने कह देखियो, बात ने पाछी जमावा रे, बात ने उधेड़ी कणे। कहो भाई खोळे नी गयो जणो, तो छोड़ो भाई, ओ खोळो है जको खोळे नी गयो है, एन थारे भायो भाई रे तो वंट होई को बेन? हाँ, भायो भाई रे वंट होई। तो करो, भायो भाई रे वंट करो, हमें तो हाथ दे, तो खोळो कैंसल है। पोतियो बंदे जो कैंसल है, ठोकरो देव पोतियो रे। अरे। अरे भाई, भले ही ठोकरो दीजिए, पण थोरे भाई भाई रे तो वंट करो। आज भाई भाई न्यारा वो खोळे नी गयो, वो खोळो कैंसल, भाई भाई रे वंट कर दो। आओ, भायां भायां रे वंड कर दूं, पण वो खोळो कैंसल है। हवे। क्योंकि म्हारे माँ बाप रो खर्च हूँ एकलो करूँ जणो ओ भाई तो खोळे गयो पर ओ खर्चो दे कोनी, थोड़ी वे, काले खर्चो हेलो लागे तो। अरे। इण वास्ते तो खोळो कैंसल है, भले थारे वंट है जो ले ले। एन आपस रे मो, घर रे मो वंट करण ढूका, मोटोड़ो भाई बोले नी। मोटोड़ो भाई मिनकों ने कह रे, थे मने पोतियो क्यों बंधायो? हैं? थे पोतियो बंधायो क्यों? एन मोटोड़े, अब है जको आप जाणो मिनके हेंग बात करी रे, उण मोटोड़े भाई ने बात करी कि भाई देखो, थे जको खोळो तो कैंसल कराओ, अन काले ओ धकले भाई जमी वेसी, अणी जमी वेसन हो गयो, परो थे करो कांई? अबे। खोळो कैंसल मत करो, के वेसी तो बुई मरे जमी, पण सोरा राजीपो रेणो सीजे। तो हुआ भाई हेंग है, आ बात है तो ठीक है। अब आ दुखणी है जको घर रे मो गोंदो परो घाल उठूं है जको सीधी आपरे घरे। अबे। सुखणी रे हाथे हाथे। वा आपरे घरे आई न पछे जको बोरे तो आपस में वंट वे तो कहूँ, नी वे तो कहूँ, बोरे कहूँ। घर भंगान बा तो घरे आई। अबे। बे तो आपरे जको करण काज रो रिया न आपरे जो करणो जको मिनके करायो जो कर लियो। आ घरे आन सीधी है जको आपरे हाऊ मोड़ी लड़ाई। अबे। आपरे हाऊ लड़ाई परी मोड़न कहूँ बा जीम नहीं उड़ी उठे। खुद तो रोटी जीमोड़ी न हाऊ ने भूखी राखणी। अबे। के थे तो यों, थे तो यों हतरे बात करी, आ के थू मारो काळजो क्यों रोंदे? हैं? थू मिनकों रे घरे जावे जणो घरे आन मने गालियों क्यों काढे? मैं थारो बिगाड़ियो कहूँ? अबे। के थू है जको मारे कीकर पल्ले बंधी है? थू मारे वंट कीकर आई है? अरे। हैं? भळे थारे बेटा ही को बड़े जाते। अरे तो थू ही तो मारे बींदणी है, थने ही तो महल आई है। इतो अधिकार तो थारो ही बणतो होई। थू मारी सेवा तो कर सके। अरे। के सेवा तो करूं पण थे बोलूं कोनी। अब आ दुखणी है जको बुरी तरह दुख दे, पर उण बात रो इने ठा कोनी। आपे आज है जको दुख दो, पण अपने काले है जको टाबरां ने परणाओ, बींदणी लाओ, बे अपने दुख देणो शुरू करियो तो। ए तो लड़को बड़ो होयो, परणायो। बींदणी है जको थोड़ा थोड़ा लपालप करण ढूकी, भळे इण हाऊ ने दुख दे। मारे बींदणी ने थू हिकावे। अरे बेटी रे बाप, थने कण हिकाई? हैं? थू मने कावळ बोलती, लड़ाई झगड़ो करती, थने कुण हिकावतो? के मैं तो खुद है जको हेंग हमजूं, पण तो थू हमजे तो आ को हमजे। अरे। थू ही पराये घर री है, आ ई पराये घर री है, थे दोनों ही जन्म तो लियो कोनी। थे मने दुख दियो, थने दुख देई। अरे। आ बात करी न आ जको अठी अठी मिनकों में जावे न के मने जको मारी सासू है जको मारी बींदणी ने हिकावे। मैंने कहा यार, बूढ़की ने कहो, थे भाई बींदणी ने हिकाओ? के बींदणी ने मैं तो नी हिकाई। मैं बींदणी ने आ ई नी कहो कि तू मने लोटो दे, मने तो मारी बींदणी लोटो को दियो, हूँ मारे अण पोते री बहू को लोटो क्यों मांगूं? अरे। जणो मैंने कहो, देखो भाई, थे तो हाऊ री सेवा करी कोनी। एन थे तो हाऊ ने दुख दियो, आज थारे बींदणी हूँ थे जो सुख री अपेक्षा राखो। अबे। हो कठे रो न्याव है? अगर थारे सुख सईतो वे तो पहला माईतों री सेवा करो। अरे। पछे जको थारे बींदणी सुख दे। उण दिन दुखणी रे बात ये लागी, आपरे हाऊ ने जको बा इतनी सेवा करण ढूकी, जोरदार सेवा करण ढूकी। हाऊ देखियो रे, आज तो देखो तो खरी, मिनख रे आंखों ही उगड़े, पर थोड़ी मोड़ी उगड़े। अरे। घर रे मो बिगाड़ कर्यो, पछे आंखों उगड़े। उणु पहला तो आंखों खुली राखणी, हमेशा ध्यान राखणो। आपे अगर किन्ने हाथे अच्छो व्यवहार करो तो आने वाली पीढ़ी अपने हाथे बहुत ही अच्छो व्यवहार करे। अरे। तो दोस्तों, आ एक पारिवारिक कहानी, आपने केड़ी कोई लागी, आप कमेंट करने बता दीजो। और सुख पावणो वे तो सुख देणो पड़ी, और दुख पावणो वे तो मिनकों ने भले ही दुख देवो, तो वो आखिर में दुख ही पावणो है। अरे। तो आपने अगर बात अच्छी लागी हुई तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल में सेट कर दीजो। पासा मिलांला फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।